मोबाईल पळोवन सांगता कसले प्रॉब्लेम ना आता बारी चंद करनो आमगेलीची कृतिकाना भजन सांगला बारी एक लायक कोण सांगला तुम्ही पुरा ऐकल्यान ती ज्यान ಸ್ವಲ್ಪ उणे म्हणलं तानी पुरा 6 घंटा येता ती जाल्यार वैर बशील देव केदनाई तुका आशीर्वाद दिवो तू कशी भजन सांगता जावो तुगेल कीर्ती देश विदेशांत वाडो म्हण सांगू आम्ही देवाला मागता ती तुका बरे जाव देवा चंदकोनाने के शिक येते लायक जाला ताजे वटपळ्या केलो जण हार्मोनी शिकतार आसा ती जत जाल्यार तेव्हाय मुखारशी म्हळ्यार आमगेल हांगा येईल केलो चेडू तांणी हार्मोनी शिकतार आसा ती तू पुरा टाइम उण आसा शिकचे येन ते म्हणू जाल्यार वाडना देवाला आशीर्वाद केदनाय असो आमगेले पुराय कमिटी तर्फेन आमगेल समाजा तर्फेन धन्यवाद अनेक समळे येतोळ तर संगील चेडूवांक पुराय आम्ही कडे दिसू आमगेल मंगला ती दिसू अशी एक देवाला एद्रा प्रसाद दिता ती पुरा चेडूवान येवका आम्ही ग्रुपा घालता ती आज तुम्ही येईल कती सांगिल्ले 17 तारीखेक मंगला ती दिसू आता रामरक्षा स्तोत्र आमगेले भगिनी वृंदा आणि हनुमान चालीसा दोन्ही हे जत्तर आज आमगेलोची रामकृष्ण भट मामू रामायण प्रवचन केत्तार आसती आमगेले एक येदोळ तारा मी कन्नडान ऐकलेली ती एक आमचे गेल्ले म्हळ्यार आमगेले एक मातृभाषे वयर मोग पुराय जन आसता तुम्ही खंयचेय गांव वचा ती नॉर्थाक हांगा ते कोणय एक आमची गेल शब्द आयला रे आमगेल कान गुडले थंय वता हो आमची गेल तांणी म्हण सांगून तशी आज दाखून आमचे गेल्यान प्रवचन सुरू जाता तांगेल विषय मागीर आमी तांणी येत्तर हांगा सांगता ते रामकृष्ण भट मामल विशय आतां आमी रामरक्षा स्तोत्रने हनुमान चालीस सांगून मागीर तुम्ही कोणा सकल भाशा जायना तांकां तांगेल जाग्यार वचून बैसाती प्रभु रामचंद्र महाराज की पवन पुत्र हनुमान की श्री गणेशाय नमः। अस्य श्री राम रक्षा स्तोत्र महामन्त्रस्य बुध कौशिक ऋषिः श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमद्हनुमान कीलकम् श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः अत ध्यानम् ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्गारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरधाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डलं रामचन्द्रम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाण पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातु माविर्भूतमजं विभुं रामरक्षां पटे प्राज्ञः पापग्निं सर्वकामदां शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणां पातु मुखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः
जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापति पातु हृदयं जामदग्न्यजित् मध्यं पातु गरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेश कटी पातु शक्तिने हनुमत्प्रभुः ऊरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः पादौ विभीषण श्रीद पातु रामोऽखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्षाम्यः सुकृते पठेत् सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पाताल भूतल व्योम चारिणश्चद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापै भुक्तिमुक्तिं च विन्दति जगज्जैत्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेतस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहतान् सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामकल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् सनप्रभुः तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलौषिणौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्पुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतां नरभूतमौ अर्थसज्जधनुषा विशा वक्षया शुभनिषङ्गि सङ्गिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणा वागतपति सदैव गच्छताम् सन्नद्ध कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौसल्यो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेय पराक्रमः इत्येतानि जपन् नित्यं मद्भक्त श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं सुवन्ति नाम देवे न ते संसारिणो नराः रामलक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणाणवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं
श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्य मे रामचन्द्रो दयालो नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं प्रभुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। पूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामप्रहर्तारां दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरमु रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धर। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीति श्री बुध कौशिक विरचित श्रीराम रक्षा स्तोत्रं संपूर्णं श्री सीतारामचन्द्रार्पणमस्तु।
एक ते राग शुक्र तशी चांगलं ना पुराजन सांगते एक लेन राग शुक्र केलं तेच राग चांगलं तू सांग श्री गुरु चरण सरोज रजन निज मन मुकुर सुधारी राम बरनौ रघुवर विमल यशु जोदायक फलचार सिय राम बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार सिय राम बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार सिय राम जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीश तिहु लोक उजागर राम दूत तुलित बल धामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कांचन वरन विराग सुवेशा कानन कुंडल कुंचित केशा हाथ वज्र और ध्वजा विराजे कांधे मूंज जनेऊ साजे शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर प्रभु चरित्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र के काज संवारे लाय संजीवन लखन जियाए श्री रघुवीर हर्षि उर लाए रघुपति कीनी बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरत ही सम भाई सहस्र वदन तुम यश गावे अस कहि श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनीषा नारद शारद सहित अहीशा यम कुबेर दिक्पाल जहाते कवि कोविद कहि सके कहाते तुम उपकार सुग्रीव ही कीना राम मिलाय राजपद दीना तुम्हारो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना युग सहस्र योजन पर भानु लील्यो ताहि मधुर फल जानु प्रभु मुद्रिका मेरी मुख माहि जलधि लागी गए अचर जनाहि दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुमरे तेते राम दुआरे तुम रखवारे होत न आज्ञा बिनु पैसारे सब सुख लहे तुम्हारी शरणा तुम रक्षक काहू को डरना आपन तेज समारो आपे तीनों लोग हांकते कांपे भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे नासे रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत बीरा संकट से हनुमान छुड़ावे मन क्रम वचन ध्यान जो लावे सब पर राम तपस्वी राजा तिनके काज सकल तुम साजा और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा
दुख बिसरावे अंतकाल रघुपति पुर जाई जहाँ जन्म हरि भक्त कहाई और देवता कीर्तन धरई हनुमत से सर्व सुख करई संकट हटे मिटे सब पीरा जो सुमिरे हनुमत बलबीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव की नाई जो सतबार पाठ कर कोई छुट्या ही बंदी महासुख होई जो यह पढ़े हनुमान चालीसा होया सिद्धि हरिओम आईले सकट जनाक नमस्कार कोर्नो हंगा विराजमांजलेले पुरुषोत्तम देवाक साष्टांग प्रणाम कोर्नो आमगेले मठाचे गुरुवर्य श्रीमत विद्याधी स्वामी महाराजांक नमस्कार कोर्नो तुमका सकड स्वागत कोर्नो एक दोन उत्तर आईचे कार्यक्रमाचे बद्दल आज 22 दिसो अत्युन्नत श्रेणींतू सुधा श्रीमन्याय सुधा ग्रंथाचे अध्ययन ताजी परीक्षेक सुधा मंगल परीक्षा म्हणजे पूज्य पेजावर श्री विश्वेशतीर्थ स्वामी आणि अत्तंचे विश्वप्रसन्न तीर्थ स्वामी लागी अध्ययन करून भारी कठीण परीक्षे ते लास्ट इयर जनवरींतू त्यांनी तेव्हा पेजावर स्वामी शिलेती आणि त्यानंतर उत्तरादी मठाचे सत्यार्थ तीर्थ स्वामीजी त्यांनी भारी विद्वत असेल स्वामी ತಂಗೆ ದೊಡ್ಡ ಜನಲಾಗಿ ಪರೀಕ್ಷೆ घेऊन सुधा मंगल ಅಂತೂ ಅತ್ಯುನ್ನತ ಶ್ರೇಣಿರಿ GSB कम्युनिटी अंतू फर्स्ट टाइम सुधा मंगल पास जालेले भारी एक होड आमका आमगेले समाजाक तंगेल निमित्त आमक गौरव आयलो म्हण लेखता इथं म्हळ्यार आम पुरा जनांक गोत आसल्या म्हणजे तंगेले ब्राह्मणचाल मठ अंतू अवकाश दिवन थंय आमकां तांणी एक मर्याद दिवचे म्हळ्यार ते भारी व्हड संगती तशी पेजावर स्वामी लागी आणि उत्तरादी मठा स्वामी लागी सन्मान घेऊन तांणी तंतु उत्तीर्ण जाल्ले ती तंगेले पितृश्री श्रीमान उमानाथ भट मामा आम पुरा जना गुर्तस वेदावती भट तंगेले आवसु तशें तंगेले ब्रह्मावरा लक्ष्मीनारायण देवस्थान
ताजे पूजे भट्टतानी वंश परंपरा तांगेले कुटुंबेक पर्याय भट्टतानी तशी हांगा लागींची होम स्कूल आनी विजया स्कूलांतू PUC जाले नंतर मुल्कींतू 2 वर्सां तांणी अध्ययन केलां. ताजे नंतर पूर्णप्रज्ञा विद्यापीठ बेंगळूरांतू 8 वर्सां व्याकरण न्याय वेदांत हे विशयांतू शास्त्र अध्ययन करून कडेरी सुधामंगल तांतू उत्तीर्ण जालेले. त्यानंतर 2018 विद्वान माध्यम म्हणजे इक्वलेंट टू BA कर्नाटक संस्कृत विश्वविद्यालयातून प्रथम श्रेणींतू तांणी उत्तीर्ण जाले. ती नवीन आणि न्याय तांतू विशेष विषय तांतू 2 विशयांतू तांकां भांगरा पदक मेळ्ळो तांणी उत्तीर्ण जाले. UGC नेट एग्जाम संस्कृत विशयांतू नॅशनल टेस्टिंग एजन्सींतू तांणी उत्तीर्ण जाले. विशेष साधन कसं म्हळ्यार 2015-16 कर्नाटक संस्कृत विश्वविद्यालयातून तांणी वेदांत शलाक परीक्षा म्हणून करतात. ओड ग्रंथांतू एक काड्डी घालतात. त्या काड्डींतू पेज ओपन केलेलें ते सगळे पेज थंय दाखोवन सांगता. तशी ते शलाक परीक्षा म्हणटात ती तांतू सगळे आमगेल्या राज्याक प्रथम स्थान घेतलां. कर्नाटक संस्कृत युनिवर्सिटीचे उडपी आणि मेलुकोटेंतू करचे सगळे राज्याचे एक स्पर्धे न्यायशास्त्र भाषणम तांतू 3 वर्स कंटिन्युअसली एस सेक्युर्ड फर्स्ट प्राइज. त्यानंतर देहलीचे केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालय तांणी 2018-19 त्रिपुराचे अगरतलांतू सगळे राष्ट्रीय एक स्पर्धे न्यायशास्त्र भाषणांतू नॅशनल लेवल कॉम्पिटिशनांतू फर्स्ट प्राइज विथ गोल्ड मेडल अशी विद्वत्पूर्ण व्यक्ती आनी 30 वर्स तांकां जाल्यार केन्नाय विद्वांसाक पांडित आशिल्ल्यांक तांगेले विद्वत्ताक गौरव तांगेले कितले वर्स प्रायेक न्ही तशें हांव न्हू तांगेले मेच्युरिटी आशिल्ले आमकां तांगेले भाशणांत कळटात. आज देखून रामायणा विशीं सांगता ती म्हाका उडगास येता 1987 जनवरी 25 दूरदर्शनांतू रामायण सिरियल सुरू जालेलें. आमकां पुराय उडगास अशें पळय हांगा बशिल्ल्यांक कित्याक म्हळ्यार तेन्ना दूरदर्शन बारी फस्ट मागीर खंयचेय चॅनल म्हूण ना तेन्ना दूरदर्शनाची आयतार सकाळी 9 गंटेक पुराजन TV मुखार बसता. ती TV पुराज कडेन नाशिल्ली केलवेगर कडेन अशें पुराजनांनी येवन बागील ओपन पुराजनान येवन बसत. कितली म्हणटा पॉप्युलर जालें म्हळ्यार रमानंद सागरान तें रामायण प्रत्येकल्यांक लायक वर्डीक दवरलें. वर्डीक म्हणटा कोणी येना आशिल्ली ती 10 गंटे शिवाय कडेरी ते रामायणाची वर्डीक म्हणटा दवरूं सुरू केलें कितलेकी कडेन तशी पूण कापीचे जैन वती म्हणून त्या नमनेची पॉप्युलर 1988 जुलै 31 तारीख हें 1.5 वर्स काल सादारण रामायण चल्लें. तशी रामायण भारताचे एक प्रधान काव्य तें वाल्मिकी महर्शीन बरयलेलें. पुराजनांक गोतस काणी रामायणाची. रामू चारी दशरथाक 4 चेडूं जाले ती पुत्रकमेश्टी यागू कडेरी तो रन्नाक गेलो कैकेयी निमित्त कडेरी सीते रावणान व्हेल्ली पुराय जाणां काणी गोतस जाल्यार प्रत्येक वेळा रामायण आयकतना एक नवे विशय आसता तांचो. रामाल विशय मर्यादा पुरुषोत्तम तो तशी रामायण केन्ना जाल्यार एक नवीन काव्य तें भारताचें सांस्कृतीक धरोवर म्हूण म्हणयत तशी. आनी मालगड सांगता ती रामन नडे कृष्णन नुडी हें 2 फॉलो करकाके. रामाले उत्तर कृष्णाले नडे कृष्णाले नुडी रामाल नडे कृष्णाल नुडी. कृष्णान केल्लें म्हणके करूं जायच ना तागेले स्ट्रॅटेजी विंगडी आसता जाल्यार ताणें सांगिल्लें आनी रामान केल्लें. हें दोनूय आमी केल्यार आमकां जिवनांत लायक जाता म्हूण म्हणटा. तशीची आज देखून आमी रामायणाचे 5 दीस आज देखून शनिवार तारीख श्रीयुत रामकृष्ण भट मामा आमकां रामायणा विशयी आमची गेल्यान सांगता ती म्हळ्यार अनेक संतोष द्वारकनाथ भवना देखून आनी तुमगेले तर्फेन आनी GSB समाज पुराजनाल तर्फेन तांकां वापस हृदयपूर्वक स्वागत करून तांकां प्रितीपूर्वक निवेदन करता तांगेले उपन्यास सुरू करता म्हणून वापस तुमकां पुराय सायलेंट मोडार दवरात मोबायल आनी आमी आयकुया. नमस्कार.
योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ताम् सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम् विज्ञानरोचिः परिपूरितान्तर्बाह्याण्डकोशं हरितोपलाभं तर्काभयेतं विधिशर्वपूर्वगीर्वाणविज्ञानदमानतोऽस्मि ध्यायेद्धरिन्मणिनिभं जगदेकवन्द्यं सौन्दर्यसारमरिशङ्खवराभयानि दोर्भिर्दधानमजितं सरसञ्च भैष्मी सत्यासमेतमखिलप्रदमिन्दिरेशम् रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम् रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनूमत्स्मरणात् भवेत् मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये अभ्रमं भङ्गरहितं अजडं विमलं सदा आनन्दतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम् तपस्वाध्यायशुश्रूषा कृष्णपूजारतं मुनिं विश्वेशमिष्टदं वन्दे परिव्राट्चक्रवर्तिनं कमलानाथदोर्जातं विद्यार्थिगणसेवितं वन्दे सुहास्यवदनं द्वारकानाथयोगिनं द्वारकानाथतीर्थानामनुग्रहसमुद्भवं विद्याधिराजयोगीशं वन्दे विद्याभिवृद्धये श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् तपस्वाध्यायनिरतं तपस्वी वाग्विदाम्बरं नारदं परिपप्रच्छ वाल्मीकिर्मुनिपुङ्गवं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् अनंत कल्याण गुणपरिपूर्ण निर्दोष दावनशील तसल्या समग्र जगत्याचे सृष्टी स्थिती लय नियमन ज्ञान अज्ञान बंध मोक्षाक कारणीभूत दावनशील आमगेले सर्वांक नियामक सर्व प्रेरक सर्वकारक प्रभु श्री रामचंद्राले स्मरण करतची सर्वांक तुमक भगवत भक्तांक स्वागत करतची आयचे दिवस दुखून आरंभ करून 5 दिवसपर्यंत रामायणाचे विशेष दावंतांतूची श्रीमद वाल्मीकी रामायणाचे चिंतन करच्याक तुम्ही सर्व एकत्र उपस्थित झालेला असाची यथाशक्ती आम्ही श्रीमद वाल्मीकी रामायणाचे चिंतन करूया मुख्य दावनो समग्र रामायणाची रामालेच कथा आहे अशस्त म्हणताना तुम्ही पहिली एक वारपर्यंत विष्णू सहस्रनामाचे विशेष उपन्यास झाला ते विष्णू सहस्रनामाचे सहस्रनामाक तुल्य दावन असेल तसले रामनाम कसं नसं त्या रामनाम प्रतिपाद्य रामाला चिंतन आईच्या दिवसादकून आरंभ जाऊन 5 दिवसपर्यंत जाता आम्ही प्रति दिवसू भगवन्नामाक अत्यंत महत्त्वशास्त्र सांगता अत्यधिक पुण्य भगवन्नाम संकीर्तन केल्यारी त्यानिमित्तानं आदि आणि अंत्यारी प्रवचन आरंभ दात म्हणताना आणि अंत्यारी भगवन्नाम संकीर्तन करतची आम्ही आरंभ करूया अंत्य करूया अच्युतं केशवं रामनारायणं
कृष्णदामोदरं वासुदेवं भजे अच्युतं केशवं रामनारायणम् कृष्णदामोदरं वासुदेवं भजे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभम् जानकीनायकं रामचन्द्रं भजे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभम् जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं रामनारायणम् कृष्णदामोदरं वासुदेवं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे सीतापति श्री रामचंद्र भगवान की वाल्मीकि रामायणाक 3 नवमासाची एक वाल्मीकि रामायण वाल्मीकीन रचन केलेलं रामायण तक रामायण म्हणताची रामाल कथा निरूपित जाता तका तक रामायण ह्या 900 आणि 2 नावासाची रामायणाक पौलस्त्यवधा म्हणताची अनेक सीतायाश्चरितं महत् सीताचरित्र म्हणताच रामायणाक पौलस्त्यवध कसल्या म्हणरे पुलस्त्याल पूत रावण पुलस्त्याल नातू पुलस्त्याल पूत विश्रवस म्हण विश्रवस्साल पूत रावण गेल्या वध निरूपित झाला तका हक्क रामायण पौलस्त्यवध म्हणून रामायणाक एक नाव अनेक अत्यंत मुख्य दावनो 7 कांडांत विशेष दावन सीतायाश्चरितं महत् सीताचरित्र म्हणताच आता सीताचरित्रेचे पौलस्त्यवधाचे प्रवचन म्हणून घाल्ली म्हणल्याला कोणाक कळना कसन प्रवचन दातच भटपा म्हणून तुम्ही निमगोच्या रामायण प्रवचन महाभारताक अनेक नावासाची आस्तिकादी म्हणताची उपरिचरादी म्हणताची मन्वादी म्हणताची आमक प्रसिद्ध महाभारत तशी रामायण प्रसिद्ध आमक ऐकून कसं होतंस रामायण एक ग्रंथाक अनेक नाव वाचता तशी पौलस्त्यवध आणि सीताचरित्र असल्या वाल्मीकि आमका अत्यंत प्रमाण ग्रंथ म्हळ्यारे रामाल विषयानं वाल्मीकीन रचन केलेलं तसेल रामायण ह्या 900 हज आधारारे अनेक विद्वत तल्लजानी विद्वत धौरे अनेक विद्वांसांनी कवीना रामायणाच्या आधारावर काव्य रचन केला मात्र नाही इतर भाषेंत
कन्नड अंतशे बरो आमची गेले अंतशे बरो अनेक भाषेंतू वाल्मिकी रामायणच आधार करून अनेक कृती रचन जाला जाल्यार आमकां मेरू कृती महत् कृती खंयचे म्हळ्यार श्रेष्ठ कृती वाल्मिकीन रचन केलेलं रामायण. असल वाल्मिकी रामायणाचे चिंतन यथाशक्ती आम्ही 5 दिवस पर्यंत करूया. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्. रघुनाथाले रघुनंदनाले रघुवराल चरित्र 100 श्लोक विस्तार म्हणतात. 100 कोटी विस्तार असं काय त्याला आमकां तितले अध्ययन करून एक श्रवण करच्या वरकेन आमगेले तितलो समय ना. त्या रामायणाचे 100 कोटी विस्तार रामायणाचे एक श्लोक जाल्यार एक अक्षर उच्चारण केल्यार एकैकम अक्षरम पुंसां महापातकनाशनम. ब्रह्महत्या सुरापानादि केल्यार कसं महापातक महापाप येतात त्या सर्वही पाप नष्ट जाता केवळ एक अक्षराच्या श्रवणानं उच्चारणान मात्र. अशेंच म्हणटाना आम्ही 100 कोटी विस्तार रामायणाचे श्रवण 5 दिवस भितर करून समाप्त करताची म्हळ्यार हें असमंजस जाता उत्तर. म्हणल्यानंतर त्या 100 कोटी विस्तार रामायणाचे संक्षेप ताजे एसेन्स पुरा खंय घाला म्हळ्यार वाल्मिकी रामायणान 24,000 श्लोकांत घाला. 24,000 श्लोक काही पळय आमकां तितले दरेज श्रवण करच्याक समय ना. रामायण साक्षात वेदाचे अवतार म्हणताचे. कशी मत्स्य कूर्म वराह नारसिंह वामन भार्गव राघव कल्की बुद्ध हे सर्व कशी परमात्माला अवतार की तशीची रामायण म्हळ्यार वेदाचे अवतार की. वेदवेद्ये परे पुंसी जाते दशरथात्मजे वेदः प्राचेतसादासीत् साक्षात् रामायणात्मना. वेदवेद्यु अखिल वेदवेद्यु निगमैक वेद्यु आगमैक वेद्यु परमात्मा केदन रामदावन आयल की तेदना हे समग्र अपौरुषेय वेद रामायण दावन अवतार घेऊन आयल की. वेदवेद्ये परे पुंसी दाते दशरथात्मजे साक्षात रामायणात्मना वेद अवतार जाले म्हणताचे. तुम्ही एक निमगुचे बरोबर माम वेदाचे अवतार रामायण म्हणताचे. वेदाक आणि रामायणाक संबंध कसं नाही. वेदांत आमकां केवळ मंत्र ऐकू पडता तितलेच. रामायण रामाल काणी सीतेल काणी रावणाक वध केलेली काणी वेदाचे अवतार कशी जातले हे पळया. वेदाचे अवतार कशी जाता म्हणजे एक शास्त्रकाराची ताका एक निदर्शन दिताची एक सूचन दिताच. आमकां गायत्री मंत्र सर्वांक गोतस. गायत्री मंत्र समग्र वेदाचे सार. ओंकार समग्र वेद खंय आसा म्हळ्यार समग्र वेद इन अ नटशेल आमी पळोवच म्हणून जाल्यार ओंकार. ओंकारांतूच सर्व घटक जाला समग्र वेद आसा. हे ओंकारच थोडे विस्तार केले म्हणून जाल्यार भूः भुवः स्वः व्याहृती जाता. पळया ओंकाराक 3 अक्षर आसा. अ उ म 3 अक्षर आशिल्लो ओंकार विस्तार केल्यार व्याहृती जाता. थंय वरकेन भूः भुवः स्वः ह्या व्याहृती आणि थोडे विस्तार करा. विस्तार केल्यार गायत्री जाता. त्रिपदा गायत्री म्हणतात. थंय वरकेन 3 पाद अशे भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि 3 पाद. ह्या त्रिपदा गायत्रीचे विस्तार पुरुष सूक्त. पुरुष सूक्तांत 3 वर्ग येतात. पुरुष सूक्ताचे विस्तार समग्र वेद म्हणल्यानंतर वेद वेदाचे कंडेन्स्ड फॉर्म कसं म्हळ्यार ओंकार एक गायत्री म्हणून येतं. आता तुमकां कळ्ळें गायत्रीक आनी वेदाक संबंध आसा. आता वेदाचे अवतार रामायण म्हणल्यानंतर गायत्रीक आनी रामायणाक वरकेन एक संबंध आसा का. कितें म्हळ्यार गायत्रीचे विस्तार वेद म्हणल्यानंतर वेदाचे अवतार रामायण म्हळ्यार गायत्रीचे आनी रामायणाक संबंध आसा का. कशी संबंध म्हण आलोचन करचें पुरो. चौखंबा पब्लिकेशन्स त्यांनी प्रिंट केला रामायणाचे एक पुस्तक. तांत इतलं सुंदर दावन त्यांनी निरूपण केला की म्हळ्यार गायत्रीन तो 24 अक्षर आसाच. तत्सवितुर्वरेण्यं दुखून आरंभ केल्यार धियो यो नः प्रचोदयात् 24 अक्षर आसाच. रामायणांत कितले श्लोक आसाचे
24,000 ಶ್ಲೋಕ ಅಸಾಚಿ ಹಂತು 24 ಅಕ್ಷರ ರಾಮಾಯಣಾಂತ 24,000 ಶ್ಲೋಕ ಅಸಾಚಿ आता एक एक अक्षर घे या गायत्री मंत्राचे फर्स्ट अक्षर कसं नसत त तत्सवितुर्वरेण्यम त एक अक्षराका गायत्रीचे एक अक्षराका रामायणाचे 1,000 श्लोक व्याख्यान कॉमेंट्री हे कशी म्हणून म्हणा रे त म्हणून आरंभ जातं गायत्री मंत्राचे फर्स्ट अक्षर रामायणांतवरकीन फर्स्ट श्लोक आरंभ जाऊचे त दुखून आरंभ जातं तपस्वाध्याय निरतम त आरंभ जाता गायत्री अक्षर त आरंभ जाऊचे रामायण त्यात गायत्रीचे दोन्ही अक्षर घेया तत् स स दोन्ही अक्षर त मिळेल ते लेखायाना परिगणन करण्याचे स दोन्ही अक्षर कसं नसं गायत्रीचे ताक समजावनो 1,000 फर्स्ट श्लोक 1,000 श्लोक नंतर फर्स्ट श्लोक कसं नसतं त्यावर किन स दुखून आरंभ जाता सहत्वा राक्षसान् सर्वान् स दुखून आरंभ जातात गायत्रीचे दोन्ही अक्षर स रामायणाचे 1,000 श्लोक नंतर फर्स्ट श्लोक येऊचे स म्हणल्यानंतर गायत्रीचे दोन्ही अक्षराका स अनेक हजार श्लोक व्याख्यान रामायण तिन्ही अक्षर घे तत् स वी वी म्हणून गायत्री तिन्ही अक्षर हाक समजावून रामायणांत 2,000 श्लोक नंतर फर्स्ट श्लोक स्टार्ट जाऊचे वीर विश्वामित्रस्य धर्मात्मा अशी गायत्रीचे एक श्लोकाका एक हजार एक अक्षराक एक हजार श्लोक व्याख्यान अशी विस्तार जाऊन आम्ही वेदाचे अवतार रामायण ह्या रामायण गायत्रीचे विस्तार ह्या निरूपण करताची म्हणल्यानंतर ह्या सामान्य नाही एक अक्षर वाजल्यावर वेद अक्षर पठन केल्यावर कितलं पुण्य असा तितलं पुण्य असं असेल रामायणाचे महत्त्व सांगताची हाजीनंतर रामायण आरंभ जात म्हणतानाची वाल्मिकी महर्षी आश्रमांत त्यांनी सर्व शिष्य समूहाक घेऊन बैसिल ते त्यांना तपस्वाध्याय निरतं तपस्वी वाग्विदांबरं नारदं परिपप्रच्छ वाल्मीकिर्मुनिपुंगवं तपोनिरत स्वाध्याय निरत जाऊन असेल तसले नारदांक वाल्मिकी महर्षी निमगीताची वाल्मिकी महर्षीले आश्रमाक नारद आगमन जाता तांगेल आगमन दल तक्षण वाल्मिकी महर्षी तांका एक आसन देऊन अर्घ्यपाद्य सर्व उपचार देऊन सत्कार करून तांका बसकारून निमगीताची तपस्वी वाग्विदांबरं नारदं परिपप्रच्छ वाल्मीकिर्मुनिपुंगवं कोन्वस्मिन् साम्प्रतं लोके गुणवान् कश्च वीर्यवान् ह्या जगत्यांत एक 16 गुणाचे पट्टी करताची वाल्मिकी महर्षी कोन्वस्मिन् साम्प्रतं लोके गुणवान् कश्च वीर्यवान् धर्मज्ञश्च कृतज्ञश्च सत्यवाक्यो दृढव्रतः ह्या जगत्यान तो आत्ता सद्याक प्रेझेंट ह्या 16 गुण अनेक गुण त्या 16 गुणांत त्यांनी सांगताच वीर्य शौर्य औदार्य धर्मज्ञ कोण दावन असा कृतज्ञ कोण दावन असा सत्यवचननिष्ठ कोण दावन असा दृढव्रत कोण दावन असा कामक्रोधादी ह्या अरिषड्वर्गावैर विजय प्राप्त करून घेतील कोण असा प्रजाहितचिंतक कोण असा असले सर्व गुण संपन्न कोणे एकलं मनुष्य अस्वय ह्या प्रश्न केला वाल्मिकी महर्षी नारदांक नारद महर्षी आलोचन करून सांगले काही इक्ष्वाकुवंश प्रभव रामो नाम जनैः श्रुतः एकलो असं महर्षानो तो कोण म्हणून राम दशरथनंदन राम ह्या सर्व गुण संपन्न जाऊन असेल राम एकलोची आणि इतलं गुण आम्ही कोणाले भीतर पडोचे साध्य ना म्हण सत्य रामाल गुण वर्णन करतं म्हणतात अयोध्या कांड वर्णन करता कशी रामाल गुण आशिले म्हणून आम्ही ते सर्व मुखार चिंतन करूया रामाल गुण वर्णन करून नारद महर्षी समग्र रामायण संक्षिप्त जाऊन वाल्मिकी महर्षीक सांगतात व्हड डब्यांत अनेक सानं डब्ब असेल म्हणके सम वाल्मिकी रामायणात इतलं 24,000 श्लोक असा तांत भित्तरे वपास नारदान कसन केला म्हणल्यार वाल्मिकी महर्षीक संक्षिप्त जाऊन रामायण वर्णन केलं हे प्रसंग श्रवण केलं रामाला उदात्त उन्नत व्यक्तित्वाच्या रामकथा श्रवण करून वाल्मिकी महर्षी नारद चमकले तांगेलीतल्या हाजीनंतर तांगेले शिष्यांक घेऊन नित्याच आन्हिक कोरका म्हणून घेऊन अनुष्ठान कोरका म्हणून तमसा न्हींचे ती राखायले
तमसा नहींची ती रांतू तांक ते तन्नी येत्त म्हणतंदलरीची रामालेची गुणांतु तल्लीन दावनु तन्मनस्क दावनु तच्चित्त दावनु तदेक तान दावनु ते रामाले व्यक्तित्व चिंतन करत येत साची रामाल व्यक्तित्व इथलं उदात्त व्यक्तित्व शुद्ध व्यक्तित्व तागेले चारित्र्य ह्या सर्व चिंतन करत येत साची तमसा नाही वरकेन तिथले शुद्ध रामाल चरित्र शुद्ध निष्कल्मष कालुष्यना त्या तमसा नाही पळेताचे तमसा नाही वरकेन शुद्ध वातावरण कितलं म्हणत तो आमक फात्तोर दिसता तिथलं शुद्धच काही सन्मनुष्य मनो यथा वाल्मिकी महर्षी म्हणतात भरद्वाजा निशामय ह्या नाही पळय तमसा नाही इथलं शुद्धच पळा एक चूर कालुष्य ना पळहंतो प्रसन्नांबू इथलं प्रसन्न असं की म्हणा रे तोग असेल फात्तोरदलरी दिसता त्यांनी एक दृष्टांत दिताच तमसा नाही कश असं पळय सन्मनुष्य मनो यथा सज्जनाल मन कशस की तश्यस तमसा नाही म्हणतात सज्जनाल मन अत्यंत शुद्ध रागद्वेषणा तशीच ह्या नाही गलीजना निष्कल्मष एक स्वाम्याने त्यांनी तांगेल अनुभव सांगेला रामकृष्ण मिशनाच्या परंपरेंत आयिल्ले स्वामी त्यांनी तांगेल अनुभव एकल्यान तांक सांगेल त्यांनी सांगले मन म्हळ्यार कशें असता एक आमगेले सांसारिक विषय पदार्थांतूच मग्न जाल्लेले एक मन आनीक आध्यात्मांतू मग्न जाल्लेले एक मन ह्या दोन्ही मनाक डिफरन्स कसं नाही म्हणून अत्यंत सुंदर रीतीने निरूपण केलेलं होतं डिफरन्स बिटवीन अ मेटेरियल माइंड आणि स्पिरिच्युअल माइंड कसं हा काम मेटेरियल माइंड कशी स्पिरिच्युअल माइंड कशी म्हणणारे गंगा नईंचे म्हणतात गंगा नाही दोन्ही पंथा एक पंथा पावसाळी गंगोत्री आम्ही चमकल्या रे पावसाळी संदर्भ चमकल्या रे गंगोत्री होळता ता होळच्यांत कितलं रभस असतं की म्हणा रे पाय घाल्यार आम्ही होळ वतात ता जोट तिथलं फोर्स असता आमगेल मेटेरियल माइंड कशी म्हणा रे पावसाळींत आशित असेल गंगे म्हणके म्हण पण या पावसाळींत गंग कशी क्वांटिटी चढ उदकाची मस्त होळता किती म्हणा पाऊस मात्र नाही थंय लँडस्लाइड्स जात असता माती लँडस्लाइड्स जालेले त्या मातीवर तांतू वता गलीज कलुषित मात्र नाही डेंजरस वरकेन पाय घाल्ले म्हणून आम्ही होळ वतात ता जोट तशी आमगेल सर्वाल मन विषय पदार्थांतूच मग्न जालेले मन कशी म्हळ्यार पावसाळीच गंगे म्हणके पण आमगेल मन अंतूची पावसाळींत उद्दा चढ आमगेल मन अंत वरकेना थॉट्स चढ थॉट्स ते फ्लो कितलं असता ते चढ पावसाळींत पावस कशी उद्दा चढ असता तशी थॉट्स चढ मात्र नाही गलीज आमगेल थॉट्स पुरा पोल्युटेड इम्प्युअर असता कशी त्या गंगा पावसाळीन हे पावसाळींत आशिल्ली गंग कशी मड्डी गलीज की आमगेल थॉट्स वरकेन तशीच आणि डेंजरस पाय घाल्ल्यार होळवत आमगेल थॉट्स वरकेना पोल्युटेड इम्प्युअर ताका त्या वरकेन डेंजरस आमकां कसं करता म्हळ्यार त्या वायट दुर्मार्गार वच्चे तशी प्रेरण करता आम्ही पळयताच अनेक लोक समज असताच आत्महत्या करून घेताच कारण कसं नाही इम्प्युअर थॉट्स त्या थॉट्स येतच निरंतर आमकां कसं की एक दुर्मार्गार वच्ची तशी एक वायट डिसिजन घेवची तशी त्या प्रेरण करता आमकां त्याची आत्ता ह्या मेटेरियल माइंडाचे जाले अनेक दृष्टांत पळया स्पिरिच्युअल माइंड कशी असता निरंतर भगवन नामांतू रत जाल्लेलें तसलें आसक्त जाल्लेलें तसलें मन त्या कशी असता म्हणा शिया संदर्भाचेर गंगा न्हंय पळोवका काय तशी असता काय विंटर अंत कशी असता म्हळ्यार गंगा गंगोत्री वचून पळोवका काशीन तो हांगा पुरा कलुशीत जाला आता मस्त रितीने इम्प्रूव्ह करत आसात जाल्यारीच कलुशीत आसा तशीच गंगोत्रींत आमकां शुद्ध मेळटा चड म्हळ्यार हरिद्वार पर्यंत शुद्ध गंग पळोवचें मेळटा विंटरांत गंग कशी असता म्हळ्यार उद्दा उणें आनी शुद्ध असता तो गुन्याल जाल्यार दिसता आनी प्युअर पिवी येता आमी विंगडा वनकीन पिवचे दिवी येता आता पळया हे विंटरांत आशिल्ले गंगे म्हणकेची स्पिरिच्युअल माइंड उद्दा उणें आमगेल मन अंतवरकेन थॉट्स मस्त उणें येता कोण स्पिरिच्युअल जावन आसता तांगेल मनांत थॉट्स मस्त उण येता
आईल्यारीची सर्व परमात्माला दिक्कानं वच्चे तशी करताची नामसंकीर्तन करून की स्तोत्रपठन करून कडे रे शुद्ध कसन थॉट्स येता योगी इंक ज्ञानी इंकनी पुरा तांतु शुद्धता असता पोल्युशन ना प्युअर थॉट्स कडे रे त्या पिवियत आम्ही पिवियत विंगड्यावरकेन पिवच्या दिवियत म्हणल्यानंतर पळया योगी कसं नसता तागेल मन वरकेन शुद्ध तोवरकेन स्वयं उद्धृत दावन असता तागेल उद्धार दावन असता तागेल लाग्गी तागेल सन्निधाना कोण येताची तांगेल वरकेन उद्धार करत ह्या डिफरन्स सन्मनुष्य मनो यथा तमसा नाही इथलं शुद्धस सज्जनाल मना म्हणके शुद्धस ह्या नाही सर्वत्र रमणीय वातावरण शुद्ध वातावरण दिसतंस वाल्मिकी महर्षींक दलारी त्या कालाक तत्क्षण त्या शिष्यांक घेऊन प्रातस्नान करत म्हणताना हंग एक आर्तनाद ऐकता चित्कार ऐकता रोदन ऐकता कोण पडलं रे थंय एक पक्षी क्रौंच पक्षी रुक्कार बैसील एक दार्ल पक्षी आणि बाईल पक्षी त्या शृंगार रसाच्या अनुभूतीत असताना विहार करत म्हणताना एक बेड व्याध किरात तागल बाणप्रयोग करून घेऊन त्या बाणानं हत दावून त्या दार्ल पक्षी कसा नसत तो गुपडता पोणो ताजी रोदन ताजी चित्कार हागेल का नापडता वाल्मिकी महर्षीने त्या ठिकाण पळेता हेकडे सर्वत्र शुद्ध वातावरणाची रमणीय वातावरण रामाल व्यक्तित्व चिंतन करतं असं अनेक ठिकाणं हंग मरण झाला ह्या क्रौंच पक्षीचे त्या व्याधांतक मारण काढला कुपित जाऊन शाप देताच वाल्मिकी महर्षी मा निषाद प्रतिष्ठान त्वम् अगम शाश्वती समाह यत् क्रौंच मिथुनादेकम अवधीः काममोहितम हे निषादा हे व्याधा किराता मनुष्यत्व नावे तुका ह्या दोन्ही क्रौंच पक्षी स्वच्छंद दावून ताजीतल्या त्या विहार करून असत म्हणताना तू तांतु त्या क्रौंच पक्षींत दारल पक्षीक मारण काढले मग दीर्घकालपर्यंत चिरकालपर्यंत तुवा वांचून आशिना का दालतीतलं वेगळी तुक मरण प्राप्त दावा कसं लेख काममोहित दावून असेल एक पक्षीक मारण काढले तुवा ताजी इच्छा ताजे मनोरथ आणि कसं पूर्ण दत्त म्हणताना तुवा विघ्न उत्पन्न केलाय तुगेल मरण प्राप्त दावो दीर्घकालपर्यंत तुवा शाश्वती समाहा त्वं मा अगमहा दीर्घकालपर्यंत तुवा हंग वास करून आशिना का तुगेल मरण दावो म्हणून शाप दिले शाप दिवची दिल्या तो शापग्रस्त झालो व्याध हेकडे वाल्मिकी महर्षी वापस तांगेल शिष्यांक घेऊन प्रातरान्निक समाप्त करून वापस येत म्हणताना हंक मनांतू एक हृदयांतू तुमल अरे कसन अपराध केला हवे एक दिक्काना नारायणावतारी रामाल व्यक्तित्व चिंतन करत असिल शुद्ध मन असिल अनेक दिक्कान कोणकी खंचकी व्याधान येऊन त्या पक्षीचे संहार केलाय म्हणून क्रोध हाक वशत आवनो हा शाप दिले मग ह्या मिगेल कार्य हा ऋषी तापस वेशधारी काम क्रोध सर्वावैर विजय प्राप्त करून घेतील मग क्रोध आयला क्रोधाविष्ट त्याला हवं अपराध केला हवे अशी कोरच्या नासिल्या म्हणून पश्चात्तापान संतप्त झाले त्याला तांक एक दिक्कानं कसं नाही म्हणा रे हेकाडे एक वाईट घटना झाली अनेक दिक्कान चांग हज अर्थ कसं नाही सिंक दत्ताना हंका कसं नाही म्हणून कळताना त्यांनी लेखलं जीवो जीवस्य जीवनम एक प्राणी अनेक प्राणीक मारणू खाता जीवन के नाही तशी चलছে एकल्याल वैर अनेकल डिपेंडेंट असता पळया आमक खई हाव इंडिपेंडेंट म्हणून म्हणची तशना आहे जगत्यांत कोणे तागेल कसन ना कसन कार्य इतर जनाल वैर डिपेंडेंट दावन असता अधीन दावन असता तो कळ नाशी हाव स्वतंत्र म्हणा मिलकच्या पुर त्याला कोणे स्वतंत्र असनाची एक जीव अनेक जीवाक मारून खाता तशास्त म्हणतात त्या व्याधाल वृत्ती कसा नाही सर्व प्राण्यांक मारचे खाऊचे त्या तगेल वृत्ती त्या तगेल स्वविहित धर्म हाव ताक शाप दिवच्या नासिला त्या तगेल धर्म मिगेल धर्म हाव परिपालन कोरका पश्चाताप दाता त्याला वापस येत म्हणताना असल एक द्वंद्व असेल संदर्भाचे रे ब्रह्माल आगमन दाता साक्षात चतुर्मुख ब्रह्म येता ब्रह्म येऊन सांगता मच्छंदा देवते ब्रह्मन् प्रवृत्तेजं सरस्वती महर्षानो वाल्मिकी महर्षानो चिंत करू नकाच तुम्ही चिंताक्रांत जाऊची आवश्यकता ना किती म्हणा रे तुम्ही शाप दिलेला त्या शोक व्यक्त करून शोकान तुम्ही शाप दिलाय त्या शोक
त्या शाप म्हणून समजून घेऊ नकाची त्या शोक श्लोक जाऊन बाहेर राहिला समग्र मुखार तुम्ही रचना करचे रामायणाक हे नांदी पद्य मंगलाचरण तुम्ही काय चिंते करचे नाका म्हणले काय तुमगेले जिब्बेर बैसून हावच सरस्वती प्रेरण केलेलं आहे सरस्वती येऊन तुमगेले जिब्बेर बैसून तिनेच ह्या शोक श्लोक जाऊन परिवर्तन केलं आहे काय चिंते करू नकाची दिव्य दृष्टी हाव तुमक दिता मुकावेल समग्र रामाल चरित्र कसं नसा तागेल बाल्याद आरभ्य अंत्यपर्यंत सीता परित्यागपर्यंत प्रति एक मायन्यूट डिटेल्स कसं नसतं त्या तुमक सर्वांक तुमक त्या दृष्टिगोचर दावं सर्व तुम्ही त्या दाखल करून दवरा हा एक महत् ग्रंथ उद्ग्रंथ सद्ग्रंथ दाव का मेरुकृती दाव का चिंती करू नकाची म्हणून ब्रह्म चतुर्मुख ब्रह्म चमकल ठिकाण हंक डौट मी गेले शोक श्लोक कशी झाले म्हणून की त्या मला हा शाप दिलेला आहे मा निषाद प्रतिष्ठांतम अगम शाश्वती समाह हे शाप दिलेला हवं हे श्लोक कशी झाले आणि रामायणाचे आदिपद्य मंगलपद्य नांदीपद्य कशी जाऊचे हे संशय त्यांनी शिष्यांक बैसेला सांगले काही हांव सांगेल बापास रिपीट करी म्हण कित्याक म्हळ्यार आमकां केलो पण आम्ही कसन सांगून असतात त्या आमकां कळना विंगडाल करेन सांगून आसका हांव कसन सांगले बापा सांगा म्हण कित्याक म्हळ्यार मन दिवन आम्ही उरलेले मात्र कळता आम्ही कसन सांगला म्हण त्यांनी सांगले की हांव कसन सांगितले सांगे शिष्य आसिले हांनी शाप दित म्हणताना शिष्यान सांगले काही मा निषाद प्रतिष्ठान त्वम अगम शाश्वती समाह हे निषादा शाश्वती समाह त्वम प्रतिष्ठा मा अगमः तू दीर्घकालपर्यंत हंग वांचू नका त्याची अर्थ हंग मना येतस हे रामायणाचे रामायणाचे नांदीपद्य मंगल श्लोक म्हळ्यार रामायणाचे सार असका हमतो हे हंक स्फुरण जातं ना वापास सांगे असेल काही शिष्याला करेन वापास सांग श्लोक मा निषाद प्रतिष्ठां त्वम अगम शाश्वती समाह यत्क्रौंच मिथुनादेकम अवधी काममोहितम दोन्ही पण ऐकलते तांकां स्फुरण जाले काही फ्लॅश जाले हे साक्षात परमात्माले स्तोत्र करचे असेल पद्य कशी संस्कृताची भाषाचे स्वारस्य पळया मा निषाद प्रतिष्ठान त्वम हज फुडे मा निषाद विंगड आसिले तांकां विंगड ऐकले मा निषादा हे निषादा दीर्घकालपर्यंत तू प्रतिष्ठां मा अगमहा प्रतिष्ठित जाऊ नका हंग वांचू नका मर तू आत्त विंगड अर्थ जालांका मा निषादा म्हणेल एक शब्द म्हणून हंक म्हणायल येदोपर्यंत दोन आसिला ती एक जाले मानिषाद म्हळ्यार अर्थ कसं जाला तर विंगड अर्थ आयला मा म्हळ्यार लक्ष्मी म्हणून अर्थ क्षीरोद तनया रमा इंदिरा लोकमाता मा म्हळ्यार लक्ष्मी म्हणून अर्थ अनेक मा म्हळ्यार नक्का म्हणून अर्थ अनेक मा म्हळ्यार लक्ष्मी म्हणून अर्थ मानिषादा म्हळ्यार लक्ष्मीपती जावन असेल तसं नारायणा म्हणून अर्थ जालत म्हणजे सीतापती रामचंद्रा तू दीर्घ मानिषाद प्रतिष्ठान त्वम अगम शाश्वती समाह दीर्घकालपर्यंत तू प्रतिष्ठित झाला कसं लाक यत् क्रौंच मिथुनादेवम अवधी काममोहितम दीर्घकालपर्यंत सज्जनालय अंतरंगाल अंतःकरणांत तू प्रतिष्ठित दा कसं लाक दोन क्रौंच पक्षामध्ये तू एक पक्षीक दार्ल्य पक्षीक मारण काढला त्या दार्ल्य पक्षी काममोहित पक्षी दार्ल्य पक्षीक मारण काढला रे रामान कसं लाक सर्वाल भक्ताल अंतरंगांत प्रतिष्ठित दाव का म्हणा रे दोन क्रौंच पक्षी म्हणा आणि कोणे नाही दार्ल्याने एक बाईल पक्षी म्हणा रे एक रावण आणि एक मंडोदरी रावण आणि मंडोदरी मध्य काममोहित जावन असेल पक्षी म्हळ्यार कोण रावण त्या काममोहित जावन असेल रावणाला तू संहार केला ताकाच तू दीर्घकालपर्यंत सर्व भक्त मानसांत सर्वाल अंतरंगांत प्रतिष्ठित जावन चिरकालपर्यंत आस संस्कृत श्लोकाचे हाजी फूड एक अर्थ आत्त एक अर्थ झाले मना समाधान झाले रामायणाचे समग्र रामायणाचे नांदीपद्य मंगलाचरण अशी रामायणाचे तांक एक स्फूर्ती मिळले पळया करेक्ट अनुष्टुप छंद सारस हा श्लोक चार पादस चार एक पादांत 8 अक्षर
आम्ही प्रतिनित्य म्हणतात त्या रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय ह्या पूर अनुष्टुप छंदस म्हणतात त्या मीटर अनुष्टुप म्हणतात ब्रह्माल प्रेरणेक अनुगुण दावनो वाल्मीकि महर्षीन समग्र 24,000 श्लोको प्राय ऑलमोस्ट अनुष्टुप छंदस्सारी रचन केले सಣ್ಣ ಸಣ್ಣ ಶ್ಲೋಕ ರಾಮಾಯಣಾಚ ಪುರ ಹಂಗಾತೈ ಥೋಡೆ ಹೊಡ್ಡೊಡ್ಡ ವಿಂಗಡ ಛಂದಸ್ಸಾರಿ येवचेत श्लोक नामोण्ण जाल्यार हे छंदस्सार समग्र रामा कित्याक म्हळ्यार अनुष्टुप छंदस्सारीची शोक श्लोक जाल्लेले ताका ते अनुष्टुप छंदस अनुसरण करूनची तांणी समग्र रामायण त्याची छंदस्सार रचन केले अशी समग्र रामायणाचे रचन केले नंतर कोणाक उपदेश केले म्हळ्यार प्रथम जावन उपदेश केलेल्याची लवकुशांक लवकुश सीतेला रामाल चरडुवा थंयच वाल्मिकी महर्षील आश्रमांत वाड्डिले ताणें वाल्मिकी महर्षील आश्रमांत हांनी कसले वाडका सीतेन थंय येवन कसले वास करची परिस्थिती आयल्या रामान सीतेक परित्याग केलेले रामान सीतेक परित्याग करून खंय हाण सोडले म्हळ्यार वाल्मिकी महर्षील आश्रमांत हाण सोडले गुरभिण आशिल्ली कडेर थंय तिगेले प्रसव जाले लवकुश थंय जन्मा आयले वाल्मिकी महर्षील सन्निधानांत हांणी वाड्डिले तांणी तांकां सर्वांक उपदेश केलेले लवकुशांक समग्र रामायण 24,000 श्लोक उपदेश केले तांणी कंठस्थ करून घेतले काही कसन एक अद्भुत धारणाशक्ती मेधाशक्ती अशा पुरतां गेला आमकां फुडें आमकां वरकेन धारणाशक्ती मेधाशक्ती आशिल्ले सर्वांक पळय हातून फुडें आमी कितले लोकल नंबर्स आमी उडगास दवरून घेता आशिल्ले म्हळ्यार आमकां आतां ते धारणाशक्ती ना कित्याक म्हळ्यार टेक्नॉलॉजी आमगेली मेधाशक्ती नश्ट करतस आमगेली धारणाशक्ती नश्ट करतस एक रितीनी एडवांटेजस आसाच जाल्यार आमगेली बुद्धीशक्ती इतली कुंठीत जाता आसा क्षीण जाता आसा की म्हळ्यार फुडल्या काळांत तूं नंबर 50 जनाले 100 जनाले मोबायल नंबर आमकां उडगास आसता आशिल्ले आत्तां आमकां आश्चर्य जाता आमकां तितले तेदन उडगास आसता आशिल्ले जाल्यार आसता आशिल्ले आत्तां नांव आसता नंबर थंय सेव जावन आसता वत्ती ताची फोन वता म्हळ्यार अगत्य ना आमगेली धारणाशक्ती उणी जाता आयली एक श्लोक मनान तूं उडगास करून घेवचे वरकेन आमकां कश्ट जाता तशें आसता म्हणटा लवकुश 24,000 श्लोक रामायणाचे कंठस्थ करून घेतले आत्मसात केले हृदगत केले तांणी आनी तांणी वचून वाल्मिकी महर्षींक समग्र रामायणाचे प्रचार प्रसार जावका म्हण खंय अयोध्येंत रामायणाचे प्रचार जावका सर्वांक रामचरित्र श्रवण जावचे तशी रामकथामृत पान करचे तशी जावका सर्वांनी म्हण तांगेलो उद्देश आतां अशी करची की ना फुडें तांकां तांणी रचन केलेली कृती मान्य जाता की ना सर्वमान्य जाता की ना म्हळ्यार एक संशय आमी खंयचें एक पुस्तक बरयलें रे तें पब्लीश करचें की ना फुडें आमी 4 जनाले वताच हांत कसले दोश आसाच की तें शोधन करून आमकां बोधन करा म्हण कडेर पब्लीश करताच त्या एक भंय आसता पळय वाल्मिकी महर्षी आदि कवी तांणी जाल्यार तांणी कृती रचन केले नंतर त्या पब्लीश करता म्हणल्यार तांकां जाल्यार भंय आसा हे आमगेली कृती सर्व मान्य जाता की ना सर्व स्वीकार करताच की ना हे कृती ते एक डावट ताका कसन करचें प्रथम जावन वाचन करोका तांगेले आश्रमा सुತ್ತमुत्तांनी कोण कोण आशिल्ले तांकां सर्वांक आपोवन तांगेले एद्रायक पर्यंत समग्र रामायणाचें वाचन जाल्लें म्हणून जाल्यार तांगेले रिव्यूज कशे येता म्हूण पळोवन तांगेले रिएक्शन पळोवन हां आनी मुखार हांकां बरें आसा म्हणून जाल्यार मुखार अयोध्ये पेटोयत रामायणाच्या वाचनेक अशी संकल्प केले संकल्प करून लवकुशांक थंय सर्वांक आमंत्रण दिलें ऋषिमुनी समूह येवन पावले तांगेले उपस्थितीर लवकुश 2 जण बैसून अशी प्रवचन आरंभ केलें ताणें इतलं अद्भुत जावन प्रवचन केलें गायन केलें कीर्तन केलें म्हळ्यार लवकुशांनी अहो गीतस्य माधुर्यं श्लोकानांच विशेषतः सर्वांनी लवकुशाले हे रामायणाचे रामकथाचे गायन श्रवण करून तांणी इतलं खुशी जाल्ली काय इतलं आनंदित जाले संभ्रमाचे वातावरण सर्व येवन उठोन येवन हे कडेन वाल्मिकी महर्षी तांगेले सैडा बैसून पळयतच आज सर्वांक तांगेले रिएक्शन कशें आसतले मात ती हाल्लेतच आच की ना हांकां खुशी जातच की ना की न्हीद काडतसाची कितें म्हळ्यार हां कुरवण आयली म्हणून जाल्यार हांवें मिगेल कृती समजाय न्ही म्हूण अर्थ
कुरवणी काणाशी पुराजन श्रवण करतसाच म्हणून जाल्या रे हा मिगेल कृतीक एक महत्व असं तक एक प्राशस्त्य असं मुखार हा हाजी वाचन करो येतं ना म्हणून जाल्या रे पब्लिश करचे संकल्प वापस घेवचे म्हणून तांगेल म्हणांत आणि पुराजना पळेत असाची लवकुश गायन करत असाची ना कोणे कुरवण काढतानाची पुराजन माती हल्लेत असाची आनंदित झाले हांगेला गायनान अहो गीतस्य माधुर्यम त्या कंठाचे माधुर्य कसं नाही हांगेल दोघ जण आल्या त्या संगीत स्वरबद्ध दावून क्रमबद्ध दावून लयबद्ध तालबद्ध दावून गायन केला केवळ प्रवचन नाही रामकथा गायन त्या कंठाचे माधुर्य त्या रामायण श्लोकाचे स्वारस्य अर्थ गांभीर्य त्याचे तात्पर्य हे सर्व श्रवण करून आनंदित जाऊन उडगीर दिवचायला काय सर्व उठून लवकुशांक कसन उडगीर दिलाय मला रे आम्ही गेलं म्हणके कसने होडोड्ड तांगेला कसने नासिल पाप ऋषी समूह ते दारिद्र्य आश्रमांत तांक कसने ना तांनी येऊन कसन उडगीर दिलाय मला रे कश्चित कमंडलुम प्रादात कौपी नमपरे ददुहू एकला आईल काही ताण येऊन कलश दिल काही तांबी यो पाप एक तांबी असेल तर गेल्या प्रतिनित्य त्या एक तांबी काण त्या होड आसती तांका त्या तांबी काणू घ्या देवा बर करतो का म्हणलं काही तिथलं आनंदित जाऊन त्या तांबी दिली काही अनेकला आईल काही ताण येऊन वस्त्र दिली काही काषाय वस्त्र त्या गेले पाप एक एक्स्ट्रा असेल नित्याक दोन्हीची एक दिवस उंबळ घालच्या त्या निश अनेक दिवस त्या उंबळ अनेक निश इथलेच असेल एक सेटवर केन काण दिले काही ताण वस्त्र काषाय वस्त्र दिलंय हाजिंतर कश्चित कमंडलुम प्रादात कमंडलू गिंडी नित्य आचमानकोरची गिंडी त्या तागेला आस्ती होड ऋषीला ब्राह्मणाला त्या काण दिल काही घ्या तू काय असं पळया कसन दित्ताची म्हणेल ताजी मागची तात्पर्य नाही आम्ही खंची पदार्थ दित्ताची ताक्क महत्व नाही त्या पदार्थ दिवची मागच्या जे भाव कसन असा ताक्का महत्व ताक्क प्राशस्त्य एकल्यानं कमंडलू दिल्या अनेकला आयलो अनेकला कौपीन दिले काही कौपीनवंत खलु भाग्यवंत म्हणताच कौपीन कोण धारण करताची त्यांनी भाग्यवंत इतर सर्वही दौर्भाग्यवंत तागेल कौपीन तागेल भाग्य ता कोण दितस पळे कितलं निस्वार्थ भाव कितलं संतोष दावनाशा पुरा कौपीनमपरे ददुहू अनेकला आयलो ताण काण तागेल दर्भासन दिली काही ताण प्रतिनित्य बोश्य दर्भासन त्या दर्भासन काण दिली काही अशी अनेक लोक येऊन तांगेला कसं असं यथाशक्ती दित्तसाची पुडगीर आहे अंचार एकलायलो पाप तागेले कसं ने ना दारिद्र्याच पराकाष्ठा वस्त्रना कौपीन एक्स्ट्राना कलशना कमंडलुना कसं ने ना तो म्हणलेलं काही दोघं जना का चरडा मी गेले कसं ने ना मी गेला आश्य दोन्ही हात असं हा भरपूर तुमका आशीर्वाद करता आयुष्य दिता बरे दव घ्या आयुष्यमपरे ददुहू आयुष्य दिले आशीर्वाद केले त्या दोघ जनाक इतलं अद्भुत गायन केले त्यांनी सर्व आकर्षित झाले हांगेल गायनाक तांक अनुग्रह केला मुखार वाल्मिकी महर्षींक एक विश्वास येईल हा मिगेल कृती सर्वमान्य दात्तले हांक सर्वांक खुश झाला म्हणल्यानंतर हा मुखार अयोध्येक वचून हांक पेटवून गायन करो येत म्हणून घेऊन तांक मन आणतो एक दृढ निर्धार करून तांक पेटेल अशी रामायणा गायन केलेल्या श्रवण केलेल्या इतलं कुशी झाल्या ताक कारण लवकुशान गान केलेलं वै जाल्यार ताजी ओटूची रामाला व्यक्तित्व रामाल गुण तशास रामकथा श्रवण करत म्हणताना कोण माते हल्ल्यानाची सांगा तागेल गुणाचे चिंतन करत म्हणताना कोण माते हल्ल्यानाची आमगेलांत एक सुभाषित असं सुभाषितकार सांगताची अकर्णमकरोत् शेषं विधिर्ब्रह्मांडभंगधीः परमात्मानं ब्रह्मान सृष्टी केल्या ब्रह्मान इतर मनुष्यांक सर्वांक सृष्टी केले काय सृष्टी करत म्हणताना शेषाक वरकेन सृष्टी केलं ताने आदिशेष दलरे आमक मनुष्यांक सर्वांक कान दिले काय शेषाक कान दिनी पळया दिवडांकनी पुरा कान ना श्रोत्रेंद्रियना आमक सर्वांक कान अस आमक कान दिल्या त्या शेषाक कान दिनी कसं लाका म्हणा रे शेष सहस्र फण 1000 हेडस काही ताका ताजी वैर एक हेड वैर तान समग्र ब्रह्मांड धारण केला काय समग्र ब्रह्मांड धारण केला जाल्यार ताका एक सान सासम आमगेल मात्ता वेर दवरला आमकां कसं फीलिंग येतं की
अनुभव की मात्या वेर सासा मासा म्हणून ना तशी समग्र ब्रह्मांड शेषान धारण केल्यावर केन ताकत फिलिंग ना काय हा ब्रह्मांड धारण केला म्हणून सासम असेल म्हणजे तिथल्या बलिष्ठ शेष ताण धारण केला आता पळया आमक सर्वांक कान दिल्या ब्रह्मानं तुम्ही सर्व रामकथा श्रवण करता करता माती हालेत असतात शेष आता शेषाक वरकेन कान दिले म्हणून दिला रे श्रोत्रेंद्रिय दिले म्हणून दिला तो कसं करतलो श्रुत्वा रामकथां रम्याम कसं करतो तो रम्य दावन असेल सुरम्य दावन असेल रामकथा श्रवण करून आमगेला म्हणजे तो वरकेन माती हल्ले येता माती हल्लेले कसं दत्ता समग्र ब्रह्मांड असा तांतु वपास अतल वितल सुतलादी चतुर्दश लोक असा तांतु आमगेल भूलोक आयला भूलोकांत भारत देशांत आम्ही असाची आमगेल गती कसं दायना आम्ही वरकेन त्या ब्रह्मांडावर टोपून आम्ही सर्व नष्ट दावन होताच विधिर ब्रह्मांड भंगधी अकर्णम अकरोत शेषम तका तक कानो दिनी शेषाक तिथलं सुंदर भावबंधुर अर्थ सुंदर रामायण कोण दिलं रे माती हल्ले ताची शिरः कस्य न कंपते कोणाला शिरस कंपन दाय ना सांगा सर्वाला शिरस कंपन दाता असल रामायणाचे श्रवण अनेक केदन कोरका म्हणून सांगतं रामायणाचे एक सुभाषित आमके अनेक उपदेश करता प्रातर्द्यूत प्रसंगेन मध्यान्हे स्त्री प्रसंगतः रात्रौ चोर प्रसंगेन कालो गच्छति धीमताम धीमंत श्रीमंत बुद्धिवंत ज्ञानवंत कोण असाच की तांगेला कालो गच्छति टाइमपास कशी जाता म्हणरे समय कशी काढतात त्यांनी म्हणरे प्रातर्द्यूत प्रसंगेन सकाळी धनपारा रात्री त्यांनी कशी टाइमपास करताचे म्हणून ज्ञानी प्रातः द्यूत प्रसंगेन सकाळी पुढे द्यूत क्रीडा द्यूत इस्पिट खेळचे गॅम्बलिंग करचे अशी टाइमपास जात काही ज्ञानी लोकाले प्रातर्द्यूत प्रसंगेन मध्यान्हे स्त्री प्रसंगतः धनपाराचे स्त्री संसर्गाना स्त्री संपर्क करून तांगेला समय वत काही टाइमपास जात काही अशी टाइमपास करताच काही ज्ञानी सकाळी धनपार झाले रात्रौ चोर प्रसंगेन रात्री चोर जाताच काही खै खै वचून लुटी करचे चोर नेवचे अशी तांगेल टाइमपास जात काही सकाळी धनपारा रात्री कसन भटमाम ह्या सुभाषित अशी उपदेश करतव्या ज्ञानी लोकाला तीन समय अशी द्यूत प्रसंगेन स्त्री प्रसंगेन कडे रे चोर प्रसंगेन अशी पुरा त्यांनी टाइमपास करताच महा अपराध नव है तभी ज्ञानी लोक हक्की एक गूढार्थस कसं नाही म्हणा रे ज्ञानी लोकाल टाइमपास कशी जाता म्हणा रे प्रातर्द्यूत प्रसंगेन द्यूत म्हणे कसं नाही द्यूत क्रीडा गॅम्बलिंग कोण केलेलं आहे धर्मराजान केलेलं आहे धर्मराजान केलेला आहे धर्मराजान केलेलं त्या द्यूत खंचान देता महाभारतान देता काणी ज्ञानील सर्व समय कशी वत्त म्हळ्यार सकाळी महाभारताचे चिंतन कोरण वच्चे काही समय द्यूत म्हळ्यार इस्पीट खेळणं वच्चे नाही तांगेल समय इस्पीट केलेलं धर्मराजाल काणी येऊच महाभारताचे चिंतन करून तांगेल समय वत्त काही प्रातःकाल प्रातर्द्यूत प्रसंगेन मध्यान्हे स्त्री प्रसंगतः धनपारा धनपार ज्ञानी लोकाला समय कशी होता स्त्री प्रसंग म्हणजे स्त्री संपर्क आणि स्त्री संसर्गात नाही त्या स्त्री पतिव्रता स्त्री सच्चारित्र्यवती राहून असेल सीतेला अपहरण केलेलं आहे रावणाला सीताला रामाला ह्या सर्व काण येऊचे रामायणाचे चिंतन समग्र त्या कसं नाही मध्यान्ह काल असं त्यावत काय सकाळी महाभारतात चिंतन धनपारा रामायणात चिंतन रात्रौ चोर प्रसंगेन चोर कोण हा कृष्ण कृष्णाल प्रसंग ऐकून ऐकून मला भागवत कृष्णाल प्रसंग खरी येता महाभारतांत येता ना म्हणे विशेष जाऊन भागवतांत गेल्या वर्णन केला तसल भागवताचे श्रवण कोरणो ताजे चिंतन मंथन कोरणो तांगेल रात्री आपण दत्त अशी धीमंत श्रीमंत ज्ञानी लोकाल पुरा समय कशी वच्चे म्हणा रे सकाळी महाभारत चिंतन कोरणो धनपार रामायण चिंतन कोरणो रात्री भागवत चिंतन करून तांगेल समय वत्ता म्हणून वर्णन करताच हमकात कसं नाही म्हणा रे धन सकाळी धनपारा रात्री त्या पूरा व्यत्यास झाला
प्रातर्द्यूत प्रसंगेन नाही प्रातर मोबाईल प्रसंगेन सकाळ उठेल तक्षण आमकां मोबाईल जाय कडेर थोडे कसं नाही घरची काम असता कडेर मध्यान्हे मोबाईल प्रसंगतः वपास धनपार जाय आमकां कडे वपास कसं नाही धनपार जावन जाता म्हणटन सांजी जाता कडे थोडे कसं की काम वपास रात्री निद्दत ना रात्रौचो मोबाईल प्रसंगेन कालो गच्छति अस्माकं आमगेल सर्वाल काल अशी वच्चे ताका आमकां सकाळी धनपार समय मेळना रात्री वरकेन समय मेळना परीक्षिताक शुकाचार्य उपदेश करताच परीक्षित हांव कसन कोरका म्हाका एक वार मात्र समय आसा म्हणटा कसन ऐकू येत हाव्या यत कर्तव्यम यत श्रोतव्यम कसन ऐकू का कसन कोरका हाव्या म्हणून निमगेले त्यानं शुकाचार्य सांगताच मस्त आसा मरा ह्या ऐकूच्याक हजार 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 विषय आसा जाल्यार समय खंय आसा आत्ता जनांक निद्रया ह्रियते नक्तं व्यवायेन नवं वयः दिवाचार्थे हया राजन कुटुंबभरणेन वा सहज कोणाक समय ना आमकां दिवाचार्थे हया राजन आमकां म्हूण नमगून बायल आसा आनू आम आसाची चेडूं आसाची कुटुंब भरण करचे खातीर आमी संपादनेक भायर वचका सहज अशें आसता म्हणटा सकाळ दुखून रात्री पर्यंत संपादन धनसंपादन श्रवण करचे समय ना व्यवायेन नवं वयः रात निद्रया ह्रियते नक्तं रात्री न्हीद इतलं सुस्त जावन आसता रात्री पर्यंत काम करून रात्री न्हीद अशें आसता म्हणटा ह्या सर्व श्रवण करच्या कोणाक समय आसा आजचे समय म्हळ्यार संध्याकाळ आता तुम्ही येऊन बैसल्या पळया ह्या काल अत्यंत उचित समय सामान्य स दुखून 8 साडेआठ पर्यंत आता ह्या पुरा आम्ही केदन कोरका म्हळ्यार सकाळी धनपारा रात्री कोरचे आशिल्ल्या महाभारत रामायण भागवत पुरा सांजवाळ हाण कोरका आम्ही आता म्हळ्यार ह्या एक मात्र समय वरला त्या वरकेन तांत वरकेन अनेक लोकांक कार्य असता कसं नाही करचें जायना तू अशी आम्ही रामायणाचे श्रवण असले केदन समय दत्ता तेदना आता आम्ही असले समय म्हणून धरून घेवचे ना केदन समय दत्ता तेदन श्रवण कोरका म्हणून आमकां उपदेश करताची तसल रामायणाचे अद्भुत गायन हांनी सर्वांनी केले लवकुशान तांकां पेटयले अयोध्ये पेटोवन अयोध्येचे प्रत्येक संदींतू गोंदींतू मेन रोड कन्झर्वेन्सी रोड खंचे रोड सोणी काही सर्वत्र रामायणाचे प्रचार करत असाचे गायन करत असाचे सर्वांक कोळका म्हणून घेऊन रामाल चरित्र कोळका सर्वांक कोणकी दोग जन चरडून येऊन समग्र अयोध्येंतू रामकथा गायन करत असाच काही म्हणून घेऊन सर्व आयल्या खंय खंय जन मेळता आशिल्ले थंय हांनी बैसून प्रवचन करता आशिल्ले सर्व आनंदित जाले आणि पश्चात्ताप वरकेन जाले खंय सर्वांक अयोध्येच्या जनांक कसल्याक म्हळ्यार पळया लवकुशांनी समग्र रामायण अयोध्येक वचून ताजे प्रचार करून ताजे गायन करून एक महत् कार्य साधन केलें तांणी कसं नाही म्हळ्यार तांगेल दोग जनार आम्माल वयर आईल तसं लोका अपवाद कसन आसा त्या तांणी परिहार केले कसं नाशिल अपवाद सीता संशयाक आस्पद जावन आशिल्ली तसले एक स्त्री रामान तिका स्वीकार करचे ना रावणा लंकेंत आशिल्ली तिगेले पातिव्रत्य नष्ट जावन आसतले रामान स्वीकार करचे ना म्हूण जनाभिप्राय आशिल्ले ताका रामान सीता परित्याग केले जनांक गोतना सीता शीलवती म्हणून गोतना जाल्यार रामान कसन केले जनाल खातीर सीता परित्याग केले आत्ता सीता कितल शुद्ध ती सच्चारित्र्यवती म्हणून घेवन पतिव्रता स्त्री म्हणून घेवन हांनी समग्र रामायण वाचन केले अयोध्येंत सर्वांक ताजें श्रवण जालें कळ्ळें तांकां सीत कितली कश्ट पावली तिगेलें पातिव्रत्य रक्षण करचे खातीर ती दुष्ट नाही व्यभिचरित नाही सीता शुद्ध म्हणून तेदन ज्ञान जालें तांकां हे व्हड अपवाद परिहार केले हें आमी चिंतन करका आमकां उत्तरकांडांत तो प्रसंग येता आमकां सर्वांक येवचे प्रश्न है सीता परित्याग केलेले रामान उचित वे समंजस वे म्हळ्यार एक व्हड प्रश्न सीतेक उत्तरकांडांत सर्व रामाल पट्टाभिषेकांनी पुरा जाले जावन सीता अनेक वर्ष पर्यंत रामान राज्य शासन केले राज्यभार केले
रामाल पळया कशी तो तागेले अनुचरांक दूतांक आपोवन मिगेल राज्य हांव कशी शासन करता असं म्हणून जनाभिप्राय घेऊन येया तुम्ही म्हणून पेटयता सर्वांक सर्वत्र वचा खंय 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 आतां आमी वताच पळया खंय बैसील कडेन आनी पुरा पॉलिटिक्सा विशयान उलयत आसताचे आतां कसन चलता असं कशी कितें ह्या पुरा विशय चलता असता राजकारणाचे उलयत असतात सर्वत्र तशी तुम्ही पुरा कडेन वचा हे राज्य कशी शासित जाला मिगेल विशयान कसन अभिप्राय आसा जनांक हे समजून घेवन येया म्हणून पेटयत हे अनुचर दूत सर्वय पुरा कडेन वताचे खंय खंय सर्व जन मेळता आशिल्ल्या थंय वचून सर्वान अभिप्राय संग्रह करून आयले त्यांनी सांगले काही रामा सर्वत्र अयोध्येंत तुगेल विशयान एक चूर कळंक ना उत्तम रीतीर अत्युत्तम रीतीर तू राज्य शासन करता असं म्हणून सर्वत्र सर्वांक संभ्रम असा जाल्यार एक विशयांत मात्र जनांक समाधान ना म्हणून म्हणताच कसं नाही म्हणून निमगीत काही राम आणि म्हणताची सीतेक तू स्वीकार केलेलं कोणाकच मना समाधान ना रावणा लंकेंत असेल सीता तुगेल अंकेर असं म्हळेल्या सर्वांक शोक दुःख अंक म्हळरी पायू वामांकारूढ सीता म्हणताच वाम अंकेर सीत बैसून अस रावणा लंकेंत आशिल्ली तुगेल अंके आयली म्हणून सर्वांक बेजार कित्याक परपुरुषाल घरान तू तितलं काळ आसून एक स्त्रीक रामान कशी स्वीकार केला तिगेल पातिव्रत्य नष्ट झालं तसल अपतिव्रतात तसल सीतेक स्वीकार केलेलं हे उचित नाही म्हटलं रामान तागेल मंत्रींक वरकेन आपण निमगेल काही कसन ह्या विषयी वही म्हणले काही रामान कसन केलं सीता परित्याग केला त्यातून गर्भिणी ती गर्भधारण केला लवकुश पोटांत असाच रामान परित्याग केला आमके येवचे प्रश्न रामान सीता परित्याग केलेलं समंजस व्या कोण का बेताण सीता परित्याग कोणकी खसकी वाट्यार वत्तले कसं की ताण विषय सांगल्या म्हणून घेऊन रामान वाट्यार वत्तल पुरा कान्ना घ्या घालनो पितले कान म्हणताच पळे कोणे कसं नाही सांगल्यार कान्ना घाल घेताच वही म्हणले ताच्या तशी रामाना कोणकी कसं की सांगलंय म्हणून घेऊन रामान ऐकून सीता परित्याग बायलेलं त्या बाई गुरभिणे आसतना परित्याग करचे बाय हे आमकां प्रश्न येता ताका अनेक रितीर आम्ही रामाक पळया तो आमगेले तुमगेले म्हणके सामान्य प्रजा नाही एक आम्ही अर्थ करून घेऊ का रायू साकेत साम्राज्याधिपती तो अयोध्याधिपती तक्का तागेले जालेले तसले एक जबाबदार असता रायू म्हणल्यानंतर तक्क फर्स्ट प्रायोरिटी कसं नाही म्हळ्यार प्रजाहित वेदांतो संग्रहण्येष्ट्या यजते इमां जनतागम संगृह्णानीती सांग्रहणेष्टी म्हणून कोरका म्हणून सांगतात फस्ट यज्ञ कोरका काही रायान कसं नाही समग्र प्रजा विश्वास संपादन करून घेऊ का काही रायान केदनाय प्रजेंक एक चूर लवलेश अविश्वास येवचा ना राया वैर प्रजा विश्वास ताण संपादन करून घेऊ का हे राजाक फस्ट कर्तव्य आद्य कर्तव्य आहे आता रामाना कसन केलं सीता परित्याग केलाय कसं लायक कोणकी दोन जणांना वाट्यार गेलेल्या सांगितल्या म्हणून नाही समग्र अयोध्येचे प्रजेल अभिप्राय कसं नाही असेल म्हणाले सीता परित्याग कोर का सीतेक दवरून घेतील रामाने योग्य नाही म्हणले अभिप्राय असेल सर्वांक रामानात कसन कोर का आता एक पक्षा रामाना सीतेक जनाल अभिप्रायाक मन्नण दीनाशी सीतेक दवरून घेतलं बाई म्हणून जाल्यार प्रजा विश्वास वत्ता रामाका प्रजा विश्वास शिवा आणि होड कर्तव्य कसं प्रजाहित प्रजेल क्षेम तांगेल अभिवृद्धी तांगेल हित खंचंत असतात तसं डिसिशन रामान घेऊ का तो प्रजा नाही राज तो आम्ही दिलं असलं कोणकी वाट्यार सांगेला आम्ही कसला ऐकू का माराया आम्ही म्हणू येतं रामान म्हणूची तशना राय तो तका ताण कसन केलाय हाव अकस्मात सीतेक दवरून घेतले म्हणून जाल्यार रे प्रजा विश्वास वता हाव राज्य शासन करच्या दायना एक पंत रायाल बैर विश्वास गेले म्हणून जाल्यार रे राज्याची अभिवृद्धी दायना रामाक फर्स्ट प्रायोरिटी देशाचे प्रजा तांगेल हित तांगेल क्षेम तका ताण बायले सोडल्या आईचे राजकारणी हे अर्थ करून घेऊ का तांनी शपथ करताच प्रमाण करताच प्रजा सेवे खातीर आम्ही येतसा छांगा
तांक फस्ट कर्तव्य कसं नाही प्रजासेवा प्रजाहित बायला चरडून असता तांगेल तिकान तांगेल विषयान जबाबदार असता जाल्यार ते नेक्स्ट तांकां पॉलिटिक्स कोण एंटर जाता देशसेवा म्हणून कोण येताची तांकां फस्ट कर्तव्य कसं म्हणल्यार देश सिटीजन्स तांकां कसं नाही जावचें ना तांगेल विश्वास संपादन कर बायला चरडून असल्यार बरं केना प्रयारिटी तान नेक्स्ट रामाक रायुतो हाक एक दोन चंद दृष्टांत दिताच DVG तांगेल्या रामपरीक्षण म्हणून एक पुस्तक बरयलां तांणी दोन दृष्टांत दिवन समर्थन करताच रामान कसले सीता परित्याग केलेले समुचित म्हणून तांणी एक काणी सांगताची युरोपान जाल्लेल्या थंय जुलियस सीझर म्हणून एक आशिल्लो रोम देशाचो रायुतो राष्ट्रनायको साधको पराक्रमी ताका एकली बायल पॉम्पिया म्हणून तिगेलें नांव ह्या रोम राज्याचे राणी ती पॉम्पिया तिगेल वयर अनेक मनुष्याक तोगेलें नांव क्लोडियस म्हण आसता ताक तिगेल वयर अनुराग आसता राणील वयर ताक प्रीती आसता अनुराग आसता कशी पुणी करून हांव तिका वलसून घेवं का म्हणल्यार तागेलें मन अंत आसता हे क्लोडियस तो वरकेन श्रीमंत प्रभावी व्यक्ती थंय त्या राज्यांत जाल्यार कसं करचें राणी तिका वलसून घेवची कशी तिका मेळचे वरकेन जायना कितें म्हण तितलो सर्प गावला आसता राज्यांत अंतःपुरांत वच्चे जायना एक दिवस कसं जालें ते कसं की तांगेल एक क्रियाकलाप पूजाकलाप रहस्यांत केवल स्त्रियान मात्र करचे तसल एक संदर्भ आयले हाक क्लोडियस हाक कळ्ळें ह्याची उचित संदर्भ हा वच्चेक म्हणून घेवन थंय भितर राज्यांत आशिल्ले एक सेवकील सहायान तो भितर प्रवेश केले त्यावेळी स्त्री वेश धारण करून प्रवेश केला ताणें आनी तूं भितर गेलो हे विशय सर्वांक कळ्ळे हो क्लोडियस स्त्री वेश धारण करून हांगा भितर आयला आमगेल ग्रुपान तूं म्हण कळ्ळें सर्वांक कळ्ळी नंतर कसं जालें आनी तूं तो एस्केप जालो चुकून घेवन तो कोणाले हाता मेळ्ळी चुकून घेवन गेलो तो सर्वांक कळ्ळें म्हणून जाल्यार नेक्स्ट डे कसं जालें सर्वत्र राज्यांत रोम देशांत थंय सर्वत्र प्रचार जाले क्लोडियस मेळचे आयल्ले काही राणीक जुलियस सीझराल बायल ती राणी तिक मेळचे हो क्लोडियस काल रात्री आयल्ले काही स्त्री वेश धारण करून आयल्ले काही हे सर्वत्र प्रचार जाले आत पळय तिगेल व्यक्तित्वा वयर कसं प्रभाव येवचे पुरो ती चारित्र्यवती आसचे पुरो जाल्यार जनांक संशय जुलियस सीझर नेक्स्ट डे पुरा जनांक आपयता मंत्रींक करी तो आपूण सांगता जनाभिप्राय कसो आसा ना जनांक अशी संशय आसा तो म्हणटा हांव डायवर्स दिता तिका हांव तिका सोडता त्याग करता म्हणून घेवन तो डायवर्स दिता यद्यपि तिगेले कसं नाही अपराध ना दलरीची तो डायवर्स दिता कारण कसं नाही म्हणून तो सांगता हांव सामान्य प्रजा नाही हांव एक रायू रोम देशात हांव हे राष्ट्राचे नायक म्हणले नंतर जुलियस सीझर्स वाईफ शूड बी अबव सस्पिशन म्हणून कोणे सस्पेक्ट करचे ना कोणा संशयाचे लेश वरकेन आसचे ना मिगेल बायलेवर कित्याक सामान्य कोणकी एक बायल नाही ती राष्ट्रनायक जावन आशिल्ली जुलियस सीझराल बायल ती राणील वयर कोणाकाच संशयाचे लेश वरकेन आसचे ना ताका हांव ती परित्याग करता हे दृष्टांत दितात आता ताणें त्या जुलियस सीझराक सर्वाल कसं आसा जुलियस सीझराल बायल कसं संशय आसा तिगेल चारित्र्या वयर आता ताणें ताका म्हाका गोत आसा हांव घरांत म्हणून राज्यांत दवरून घेतलं म्हणून जाल्यार प्रजा विश्वास वता ताका तशें कर न्ही अनेक दृश्टांत दिता DVG तांत ब्रिटनांत किंग जॉर्ज म्हणून आशिल्लो तागेल चाल्लो किंग एडवर्ड म्हणून तागेलें नांव तो कडेन अनेक वर्ष 20-25 वर्ष पर्यंत तो प्रिन्स जावन आशिल्लो कडेन अन्नान गेले नंतर किंग जालो तो ताका कसं नाही म्हळ्यार मिस सिम्सन म्हणून एक आशिल्ली तीक लग्न जावका म्हणून ती इंग्लिश नाही अमेरिकन ती त्या काळात त्या रॉयल फॅमिलीन तूं कोण आसा तांकां मात्र भारडीक जावका हाणें भायर भारडीक जावतच ना तसो एक नियम आता ही कसं नाही म्हणारे एक भाईची रॉयल फॅमिलीच नाही दोन्हीच कसं नाही म्हणारे ही डिवोर्स एक पंत भारडीक जावन डायव्हर्स झाला दोन्ही पंत वापस अनेकल्या लोक भारडीक जावन वापस डायव्हर्स झाला तसल एक व्यक्ती वयर हक्क प्रीत तिक भारडीक करून घेऊ का म्हणून हो किंग झाला
ताक सुमार जणांना सांगले काही ह्या ख्रिश्चन मिशनरीजानं कडरे ताज्य ಒಟ್ಟು असेल स्नेह असेल इतर राष्ट्रांपुरा सांगले काही ह्या कार्य उचित नाही ताक भारडिक दावच्या नामोन सांगा रायाक तो कसं करता म्हणजे ताक तीन ऑप्शन एकही तिक्का भारडिक दावून तिघेल ओटूत आणि संसार करून राज्यात जबाबदार पळून घेवेत असेल एकही तिक सोण हा तिक त्याग करता भारडिक कर ना म्हणून स्वतंत्र दावून एकलो एकाकी दावून ताण राज्य शासन करू येत असेल ना म्हणून तिन्ही ऑप्शन ना तिक भारडिक दत्ता हा ह्या राज्य सोडता सामान्य एक सिटीजन दावून हा वर्केन जीवन करता तिन्ही ऑप्शन ताक आपल्या कोण असल एक चारित्र्य वधत आलेलं तसेल चारित्र्य नातील तसल एक व्यक्ती कोण की स्त्री येऊन आमगेल राणी दत्ता म्हणून कोण स्वीकार करून घेता कोणाक कशी म्हणत जनाल मेंटॅलिटी कशी असता म्हणा रे आम्ही कितले दुर्मार्गांत वचून अशा पुरो आम्ही कितले दुराचार अनाचार करून अशा पुरो आम्ही कितले व्यभिचार करून अशा पुरो त्याला आमगेल रायो आमगेल राणी शुद्ध असता निष्कळंक दावण असता म्हणाले एक अपेक्षा सर्वांक असता सिटीजनचा असता ह्या मेंटॅलिटी तशस्त म्हणताना एक कोणकी एक अस्सल स्त्री येऊन राणी दत्ता म्हणजे कोणी स्वीकार करून घ्यायच्या तयार नाच सर्वांना सांगले पण कोणी स्वीकार करू नकाच भारडिकदा तो अंत्यार कसं करता म्हणा रे किंग दावून असेल तो रेसिग्नेशन देता हाव दायना रिझाईन करता की म्हणा तीन असे हाव जीवन करच्या दायना त्याला ॲट द सेम टाइम हाव तिक दवरनो ह्या राज्याची जबाबदारी हाव घ्याना की म्हणा प्रजा विश्वास वत्ता मग राज्य शासन करचे दायना म्हणून तो कसं करता सामान्य प्रजा दावून भारडिक दावून असता हे काणी आमका पळया आमगे राम कशी तागेले म्हणके नाही ताण कसं केलं तिक भारडिक दावून हे प्रजा सॅब करची तक भाग्य असेल त्या सोण ताण तिक भारडिक करून सोडली ताण रामान तशी करणी रामांवर केन कसं करू येत असेल सीतेक ಒಟ್ಟುದವರ್ घेऊन राज्य शासन करू येत असेल त्याला प्रजा विश्वास वत्त असेल अनेक सीतेक कोण कसं सांगल्यावर सांग मग गो तसं सीत कसं नाही म्हणून ताण सीतेक भारडिक दावून तोवर केन एक सामान्य प्रजा दावून ताण सिंहासन त्याग करू येत असेल त्याला रामान त्या करणी कित्याक रामाक प्रजासेवा जनसेवा ह्या मुख्य ह्या प्रायोरिटी बायल चिरडून पुरा कडेर ताका ताण कसं केलं सीतेक परित्याग केलाय परित्याग केले म्हणे तक्षण आम्ही सीता ती शुद्धची चारित्र्यवती तांत कसं नाही संशय ना ताण परित्याग केले गुरुभिण असताना आम्ही कसं लेखताची म्हणा रे अस्सल संदर्भाचे तू खै पडून वस म्हणून रामान सीतेक सोडले म्हणून लेखताची ना ताण जबाबदारी घेऊन वाल्मिकी महर्षी आश्रमापर्यंत तगल दूताल मुखांतर ताण थई ती वचून थई वास करोपर्यंत तुम्ही पळून घ्या तिका जबाबदारी घेऊन तिक सीतेक थई सोडले हे आम्ही अर्थ करून घेऊ का अशी अनेक प्रश्न रामायणांत येतात कसलं सीता परित्याग समुचित केलं समुचित वै वय नाही वय हंक अनेक रीतीला आम्ही उत्तर पळयत रामाल व्यक्तित्वावैर सीताल व्यक्तित्वावैर कळंक ना त्यांनी निष्कळंक म्हणायला आम्ही अर्थ करून घेऊ का असल्या रामाल व्यक्तित्व मुकारे असल थई लवकुश पाडीला लवकुशांक उपदेश वाल्मिकी महर्षीने केले मुकारे हंगा हन्नी येऊन समग्र अयोध्येंतू रामायणाचे वाचन केल्यानंतर रामाल कथा श्रवण दत्त असं गायन दत्त असं म्हणून सर्वान अयोध्येत जनान कसं केलं लवकुशांक आपण हाणू रामाला आपण हाणलं रामा तुगेल चरित्र म्हणत असा छान कोण की लवकुश आईले आस्थानांत रामसिंहासनावर बैसला सर्व मंत्री बैसल्या रामाल यद्राक अन्नाले चरित्र गायन करचे भाग्य कोणा मिळता त्यांनी गायन केलं रामाल यद्राक अयोध्या नाम नगरी तत्रासील लोक विश्रुता मनुना मानवेंद्रेण यापुरी निर्मिता स्वयं मनु आमक मानवांक सर्वांक मूल मानव श्रेष्ठो मानवालकीना ज्येष्ठो मनु कसं नसतं त्या मनूल निमित्तानं आम्ही सर्व मानव झाले त्या मनूनच अयोध्या निर्माण केलेलं काय त्याच्यानंतर दशरथानं त्या रघुवंशाच्या अनेक रायान सर्व अभिवृद्धी केल्या त्याला रे मूल म्हणून निर्माण केलेलं काही अशी आरंभ केले त्यांनी अयोध्येचे वर्णन आरंभ करून दशरथाला कथा आरंभ करताची दशरथो अयोध्येचे अभिवृद्धी करून उत्तम रीतीने शासन करून असेल अयोध्याधिपती दावून असेल दशरथो
तागेल स्वभाव वर्णन करताना कशे असेल दशरथ हो म्हणारे सुख दुःख ह्या दोन्ही समान दृष्टीवर पळत असेल काय समदुःखे समे कृत्वा सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभव जया जयो म्हणेल म्हणके सुख दुःख म्हणेल ह्या दोन्ही वस्तू समान दावून पळत असेल सत्व रजस तमस म्हणेल ह्या तीन गुणांना अबाधित दावून असेल अतीत दावून असेल धर्म अर्थ काम मोक्ष म्हणेल ह्या चतुर्विध पुण्य पुरुषार्थ प्राप्ती करून घेऊची कतिरा अनिरुद्ध प्रद्युम्न संकर्षण वासुदेव नारायण म्हणेल ह्या पंचरूपी परमात्माला आराधन करत असेल आराधन करतची काम क्रोध लोभ मोह मद मात्सर्य म्हणेल ह्या अरिषड वर्गावैर विजय प्राप्त करून घेऊन सप्त व्यसनान दूर दावण अष्टमद रहित दावण श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वंदनं दास्यं सख्यम आत्मनिवेदनं म्हणेल ह्या नवविध भक्तीन युक्त दावण निरंतर परमात्माला आराधन करत असेल काही तसल एक श्रेष्ठ व्यक्ती दशरथ तागेल राज्य कशी असेल न्यायांग सेनांग अर्थांग धर्मांग म्हणेल ह्या चतुर्विध अंगान युक्त दावण असेल काही गज अश्व तुरग पदाती म्हणेल ह्या चतुरंग बल सैन्य मात्र नाही साम दया दान भेद दंड उद्बंधन विषप्रयोग अग्निप्रयोग आदी कसन सर्व ह्या गुण असाची गुणयुक्त दावण असेल तसल्या अनेक अनुचर गुप्तचर असल गुप्तचराने युक्त दावण असेल सैन्य असल सैन्य युक्त दावण असेल तसल समृद्ध बलिष्ठ राज्याचे शासन दशरथ करत असेल सर्व असा सुखस दुःखस सर्वत्र समृद्धी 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 अयोध्येंतु दलरी एक चिंता पुत्र संतती दायिनी म्हणून दशरथाक कसन करचे पुत्र संतती दायिनी म्हणल्यानंतर वसिष्ठ वामदेवादी सर्व ऋषिवरेण्य असेल वसिष्ठ कुलपुरोहित रघुवंशाचे तांक आपण निमगेले काही कसन करचे सुमंत्र असेल ताक आपण निमगेले कसन करचे म्हणून दशरथाक पुत्र संतती नातीले म्हणून नाही संतती नाशिले म्हणून नाही संतती असेल ताका दलरी तागेल पट्टमहिषी म्हणून कोण असाची पट्टदरसी कौसल्या कैकेयी आणि सुमित्रा हंगेल तीग जनालांतू ताक चरडून दाई नसेल त्या चिंत असेल क्षत्रियांक कसं नाही म्हणा रे तांगेल पट्टमहिषी कोण असताचे तांगेल मुखांतर चरडू जाल्यार मात्र चालल्या चरडू त्या पुत्र मुखावैर सिंहासनार बसशाक अधिकार ताक मात्र ताक तीग जन बाईल मात्र नाही मस्त बाईल असेल मस्त चरडू वरकेन असेल दलरे त्या इतर बाईल सर्व कोणे पट्टमहिषी नाही तांकवर चरडू जालेला कोणाक सिंहासनार हाण बसकार होत तशना पट्टमहिषी कोण असा तांक मात्र तांगेल चरडू मात्र अधिकार हक्क मस्त बाईल असेल राजानो बहुवल्लभा पुढल्या कालांत रायांकने पुरा मस्त बाईल असता असेल त्या कालांत हक्क कितलं बाईल असेल म्हणजे 3 पट्टमहिषी असेल त्या गोतच सर्वांक त्या नईशी 350 बाईल असेल काय कसं बट म्हणून 350 बाईल हो म्हणे टाके काणे असं तर होतं ताण कामाला आलं सेर वारडीक करून घेतील नाही ताके कारण असं 350 बाईल हे कसं दाल्ल्या मला रे जमदग्नील पूतो परशुराम समग्र भूमंडलांत असेल सर्व दुष्ट क्षत्रियांक हा नाश करता म्हणून घेऊन तगेल परशु घेऊन बाई सरलं बाई सरताना ताणे एक प्रतिज्ञ केलं प्रतिज्ञ कसं नाही म्हणा रे हाव ह्या परशु घेऊन सर्व दुष्ट क्षत्रियांक संहार करत म्हणताना एक हाव खंचे स्त्री स्पर्श करना एक दोन्हीच कसं म्हणा कोण यज्ञ दीक्षित दावून कंकणबद्ध दावून यज्ञ करत असता तांगेल हाव संहार करना तिन्हीच कसं नाही म्हणा रे कोण वारडीक मंटपांत वारडीक दत्त असता तागेल संहार करना हवं ह्या 3 प्रतिज्ञा असेल ह्या 3 प्रतिज्ञांतो फर्स्ट कसन प्रतिज्ञा स्त्री स्पर्श करना म्हणून त्या प्रतिज्ञा 1 लाख कळले रायाक थान कसन केलं परशुरामान येत म्हणून पुरा कसन करचा हागाल सुत्तू बाईलमन शंकरा बोंगे छान की तर म्हणा रे त्या बाईलमनच्या सईडा घाल हाण परशुरामान हाक संहार करचा येऊ का तो तशी आयडिया केली त्याने परशुराम केदन येता बाईलमनच्या पुरा स्त्री अंग सुत्तूरा बोंगेवच्या आवरण दावण कवचसी परशुरामान येऊच्या खै अरे बाहेर म्हणा या ना
पुराजन सुत्तू राबवून घेतला. परशुराम वत असेल ताका नारी कवचा म्हणून नाव दवरलेलं की तर म्हणे नारी सर्व कवच जाऊन राबता असेल तागेले सुत्तू ताका नारी कवच म्हणून नाव ताक तो चुकलो. अनेक प्रतिज्ञे कसं नाही यज्ञांत कोण दीक्षित जाऊन यज्ञ करत असता तांगेला संहार करना म्हणून ह्या जनक महाराजा गोत असेल सीतेला आण जनकाक गोत असेल परशुरामान आईल तदन पुरा हाण यज्ञापशी ताणपुरा भटमा मानेपुरा सांगून दवरलेला आहे केदन जाल्यार येतलो तुम्ही रेडी जाया आणि खंय विंगड काम ओपून घेऊ नकाच आमगेल हंगा असा म्हणून यज्ञ ताण चुकून घेतले. दशरथाक कसं नाही म्हणा ह्या प्रतिज्ञा होत असेल परशुरामाना कोण वारडिके मंटपांत बसता तांगेल संहार कर ना म्हणून म्हणला ह्या दशरथाक होत असेल. ताकाच दशरथान कसं केलं म्हणजे परशुरामान येत म्हणतन पुरा एक कन्या हाडच्या वारडिके मंटपांत बसशे वारडी कोरचे बसशे स्वाहा म्हणून घालतं बशान वारडिके मंटोपी एक टेम्पररी थंय रेडी करून दवरलेलं ताणे केद्द नाहीला रे जाऊ का जाता जाल्यार भटमाम कसं नाही 21 पंत प्रदक्षिण केलेलं परशुरामानं चड म्हळ्यार 21 तीग जन कौसल्या हान्नी सुमित्रा कैकेयी तीग जन चड म्हळ्यार परशुरामान आईल कितलं पंत भूप्रदक्षिण केलं ताणे दुष्ट क्षत्रियांक संहार करचे खातीर 21 पंथ 21 टाइम्स आयलो चड म्हळ्यार आनी 21 बायल आसता आशिल्ल्या ताका 3.5 कशी म्हणून आमगेल स्वाम्यान सांगचे 3.5 कशी म्हळ्यार रे दशरथा कसं नाही म्हणा रे दशरथा परशुराम आईलो म्हणून परशुरामान यानातल्या वरकेन गाळी सुद्धी आईलो परशुराम म्हणून हो भिवून कसं करत असेल आता कन्या कापून हाडा म्हणून घेऊन यज्ञ बसत असेल हांग परशुराम येणे अशी कारण कसं नाही म्हणा रे एक त्या कालांत तो पळय आत विपरीत झाला त्या कालांत कशी म्हणा चिल्लिये चरडून वारडीक जावचे कष्ट असेल काही पळय ताका पुराजन कशी म्हणा रे दशरथा का आत्ता फटी सांगली म्हणलं परशुराम येतं असं म्हणून तो वारडी काय कन्या शोधून हाडा म्हणतात आमगेल घरा असेल कन्यावरून परशुराम आधी दशरथ आधी आता म्हणून एक अनेक कसं नाही म्हणा रे वारडी का म्हणा रे समग्र अयोध्येक जा म्हणत आता कितलं पंत झालंय आईले 21 पंता जाल्ले अशी गाडी सुद्धा येऊन आयलो म्हणून म्हणचे हो आईल बा वारडी करून घ्या ये नी म्हणा रे कोणके आईले म्हणून म्हणले 350 पंत झाल्या वाढल्या संख्या आणि तो परशुराम अशी जात म्हणतात ना हाका 350 झाल्या हंतू संतती नातीले म्हणून नाताक संतती आसिले रामायण सांगता ताक एक शांता म्हणेल एकली धूव आसिली शांता म्हणेल धूव आसिली ती शांता म्हणेल धुवेक ताण दत्तू दिलेलं आहे म्हणताची आता दत्तू देऊ का म्हणल्यानंतर एक धुवेक आणि अनेक संतती आसिले म्हणणं अर्थ ना म्हणलं दत्तू कोण दिता एका बशी चरड असल्या मात्र दत्त दिताची आता ही हाणे शांताक दत्त देऊ का म्हणलं अनेक संतती आसिले म्हण अर्थ जाल्यार हक्क कसं नाही म्हणा रे पट्ट महिषी कोण असाची सुमित्रा कैकेयी कौसल्या हांगेलंत चरडवून नातीले पुत्र संतती दाव का म्हण हागेल मनाक एक इच्छा असेल त्या व्यक्त केल्या कसन करचें म्हणून हक्का सुमंत्रान सांगल्या राजन काय चिंती करचे नाका हाव संचार करत म्हणताना ह्या सनक सनंदन सनातन सनत कुमार हांनी अशीची बैसून चर्चा करत म्हणताना वार्तालाप करत म्हणतात त्यांनी एक विषय सांगितलं म्हाका कान्ना पडल्या त्या हांव तुमकां सांगता त्यांनी वार्तालाप करत म्हणताना कसन करत असेल म्हणल्यार रे दशरथाक इतलं पुरा समृद्धी आसा जाल्यार एक पुत्र संतती नाम म्हूण म्हणताना सनत कुमारान म्हणले काही अयो दशरथान ताका कसन चिंत करका म्हणना पुत्र संतती ना म्हणून जाल्यार रे ऋष्यशृंग म्हणले एकलो तपस्वी ऋषी आसा ताका आपण हाणू पुत्रकामेष्टी यज्ञ केल्यार पुरो ताका चरडू जाता म्हणून म्हणले काही सनत कुमारान हे हागेल कान्ना पडले सुमंत्राले सुमंत्र आयलो सुमंत्रान दशरथा सांगले हा सनत कुमारान सांगेल म्हाका ऐकाला तुम्ही अशी ऋष्यशृंगा आपण एक यज्ञ करेया ऋष्यशृंगाक खंय सोदून वच्चे तो खंय आशिल्लो म्हळ्यार रे रोमपादो म्हळ्यार एकले अंगदेशाचे राय आशिल त्या अंगदेशाचे राय रोमपादाल जामई हो ऋष्यशृंग तागेल काणी कसं नाही म्हळ्यार रे ऋष्यशृंगाले तो विभांडक महर्षील पूत
ऋष्यशृंग विभांडक महर्षी महान तपस्वी ओजस्वी ऋषी त्यांनी महान साधक तांक कसं की एक पण तपस्वी करत म्हणताना केदनाय कोणे तपस्वी करत म्हणताना इंद्राला एक उपद्रव असता इंद्र कोणाक एकला पेटेता तपोभंग करच्याक तर हांकवरकेन पाप विभांडक महर्षी इंद्रा निमित्तानं तपोभंग झालेलं एक मेनक एक की खंचकी एक अप्सरा स्त्रियाक तिगेल निमित्तानं तपोभंग झालं हंक कसं म्हणा आणतो म्हणा मिगेल चारडाक ऋष्यशृंगाक तशी धावच्या ना तपोभंग धावच्या ना म्हणून कशी केलं म्हणा रे खंची वातावरणांत वाढलेलं आहे म्हणा रे अस्सल एक वातावरण निर्माण केलं त्या चारडानं ऋष्यशृंगानं वाढतं म्हणतं स्त्री जाती पळून अशना स्त्री म्हण कोण गोत्तू अशना बघ तस्सल वातावरणांत वाढलेलं आहे थंय खंचे स्त्री पक्षी येऊच्या ना स्त्री प्राणी येऊच्या ना स्त्री म्हण जाती असं म्हणून गोळच्या ना का तशी वाढेल ताका किती म्हणा खयीची तपोभंग झाल्यावर खंचे स्त्री निमित्तानं ह्या भय तशी वाढलेला त्या कालाक ऋष्यशृंगवरकेन तपस्वी झालो त्या कालाक अंगदेशाचे रायू रोमपादो अंगदेशांत सर्वत्र क्षाम दुर्भिक्षा अन्न आहार ना अशास्त म्हणतात कसं करचंय पाऊस आयला रे सुभिक्ष दत्तालय राष्ट्रम गेलाय पाऊस येऊ का कसं करचे त्या कालांत एक प्रसिद्धी प्रख्यात असिल ऋष्यशृंग खय येता खय ऋष्यशृंगाला पादस्पर्श जाता थंय धरांधरी पाऊस येता म्हणे एक प्रतीत असिल आणि येत असिल सत्य रोमपादान कसं केलंय तांगेलाय मंत्रीन पुरा सांगलाय ऋष्यशृंगा आपण हाडले पाऊस येतलाय त्याला आपण हाडा म्हणले आणि मंत्रीन म्हणले काही ऋष्यशृंगा आपण हाडचे सुलभ ना किती म्हणलं रे तागेला आनु विभांडक ऋषी तागेले सर्पगावला असं थंय कोणे यानातच तो पळोवन घेता असं आता ताक आम्ही तो तागेला आन खंडित आमकां सोण दिना जाल्यार रे म्हणले काही जायत ताका आपण हाडचे खंयचे एक उपाय आसतले कसन तागेले विकनेस कसं नाही पळया म्हणले काही हागेले विकनेस कसं म्हणल्यार हाका स्त्री म्हणेल जाती गोत ना एक काम करा त्याची विकनेस तमा आमगेले अंतःपुरांत सर्व स्त्रियांक पेटया तांक पेटोन तांगेल मुखांतर हांक कशी मोहित करून ताका आपण हाडा म्हणून पेटले अंतःपुरांत अनेक स्त्री आशिल्ले आयले हानी येत म्हणतना हाक कशी पुणी करून परवश करून घेऊ का आमगेले अधीन करून घेऊ का म्हणून घेऊन कितें म्हण रायान सांगेल तांकां तुमकां आमी मस्त उडगीर दिता ताका कशी पुणी करून वश करून हाडली म्हणून जाल्यार म्हणलेले हांनी येनकेनापि प्रकारे नाना तऱ्हाचे उपाय अनुसरण करून आयले खाण भक्ष्य भोज्य पुरा करून आयले हांनी आईल तक्षण ताक पळया आलोचन करा स्त्री म्हणेल जाती असं म्हणून गोत ना तो जटाजूटधारी होड शिखा सोण घेतला ताणे ब्रह्मचारी हक्क स्त्री जाती गोत ना त्या काला कसं जाल्ल्या विभांडक ऋषी त्यांनी यज्ञ करू का म्हणून त्यांनी खंय की भायर चमकले कोणे नासिले आश्रमांत हो मात्र आसिलो ह्या समय पळोवन हांनी आयले सर्व स्त्री त्यांनी इतले सुंदर दावन सर्व आभरण वेशभूष धारण करून आयले म्हणारे पळेल तक्षण इतर कोणी त्याला आकर्षित जाता आसिले जाल्यार हक्का स्त्री जाती गोत ना हांनी आईल तक्षण स्वागत केले ताई हाणे निर्विकार दावन स्वागत केलं काही स्वागत करून घेऊन कोण तुम्ही खंयच्या गुरुकुलादून आयले खंयच्यान आयले म्हणून निमगीत काही हो कितें म्हण हक्क गोत ना हांव पळयता हक्क हांगेले वेशभूष पळोवन आश्चर्य दिसता हक्क मनांत कसं नाही म्हणा हांव एक शेंडी सोडला हांनी दोन शेंडी सोडला दोन शेंडी म्हणून दोन फांती घालून घेता आशिल्ले कान्नाक कुंडल आसा कान्नाक नांका बोट्ट आसा कांकण घालून घेतला घेज्जी घालून घेतला दोन्ही फांती आसा हांनी हाव एक शिखा म्हाका हांक दोन आसा द्विजटा हांनी दोन जटा आत्ता द्विजटा ना आत्ता विजटा आत्ता जटा ना ताका विजटा म्हणटात द्विजटा गेला आता एक जटा तो हक्क आश्चर्य त्या कालान द्विजटा आशिल्ले दोन्ही फांती घालून घेता आशिल्ले हक्क पळोवन पुरा आश्चर्य है कोण तुम्ही खंयच्यान आयले कसं नाही म्हणून निमगीत काही हो तांणी म्हणले काही आम्ही हांगा लागींच्यान आयला हांगा आश्रम दिसले आमकां पळोवन वचा म्हणून घेवन आयले हवय बाई येया म्हणून घेवन तांकां स्वागत केलें काही स्वागत करून घेवन फल म्हणी पुरा समर्पण केलें काही थंय आश्रमांत कसं फल वाडतलें तें पुरा दिलें काही ताणें
त्यांनी स्वीकार केलं काही स्वीकार करून त्यांनी हळलेलं पुरा कसं खाणस त्या पुरा हंक दिले काही किती म्हणा फर्स्ट स्टेप कसं नाही म्हणा परवश करून घेऊच्या का खाण लायक खाण दिले म्हणून दिलं तो आमगेलं अधीन दाता म्हणून घेऊन हानी हळलेलं पुरा खाण लायक कसं तोळणं हळलेलं की फागला पोडी कडे अनेक पोडी अत्रेक म्हणून कितलं पुरा तोळणं हळलेलं की तो म्हणता हे पुरा कसं हे म्हणता हे खई हे पुरा तुमगेला आश्रमांत वाढतवे म्हणून आमगेला आश्रमांत आम्ही पुरा ह्याची वाढवच किती मला हक्क हा तापस ऋषी हक्क त्या पुरा फागील आणि पुरा पोळून गोतना हक्क बरी थई गेड्डे गेणसू फल मात्र हे मात्र पुरा खाल्ले हाणे मधुरामला लवण कटुकषाय तिक्त म्हणाले षड्रसान्न युक्त भोजन केलंय पंचभक्ष्य परमान्न घेतलंय आनंदित झालो हे नंतर तुमगेलं कार्य कसं नाही आमगेलं वेदाध्ययन करचे वेद पठन करचे कार्य म्हणले काही हाणे तुमगेलं कार्य कसं नाही म्हणले काही त्यांनी म्हणलं की आम्ही केदनाय संगीत म्हणचे आमगेलं काम म्हणलं काही म्हणून संगीत आरंभ केलं काही त्यांनी गायन केलंय अद्भुत जाऊन गायन करून टाकले तर नृत्य केलं तशी हो मोहित झालं आईला तांडून हळल्या आईल तक्षण अंगराज्यांत तागेला पाद स्पर्श झालेला तशीच धरांधरी पावस येईल काही पण तो अशी हक्क उपाय करून घेऊन हळल्या ऋष्यशृंगाक जाल्यार हो थंय पाऊस हाडो का म्हणून घेऊन आयलो अंगराज्याक पाऊस हाडो का यज्ञ कर का म्हणून अंगराज्य आयलो त्या अंगराज्याचे अधिपती कोण आसा रोमपादाल दुवेक शांताक वारडीक जाऊन थंय बैसलो जावं जाऊन बैसलो थंय रोमपादाल धुव शांता आत्ता कळ्या मग दशरथान दत्तू दिलेली शांता कोणाक म्हणा रे रोमपादाक दिलेली रोमपादाल धुव शांता तिक दत्त दिलेला बद म्हणा ती दशरथाल धुव हक्क चरडून आत्तीलाय म्हणून रोमपादान कसं केलेलं दत्तू घेतलंय तू गेले चरडून असात ना मग एक दत्तू दे अशी शांताक ऋष्यशृंगानं भरडेक करून घेतलंय रामायण उल्लेख करता अनेन मे अनपत्याय दत्तेजं वरवर्णिनी सोयं ते श्वशुरो ब्रह्मन् यथैवाहं तथा नृपः रोमपादोची दशरथो ऋष्यशृंगा सोदून येता दशरथ म्हणता सुमंत्रा वच आम्ही तसदला रे रोमपाद आमगेलो वच आप्तमित्र तो मी गेल धुवे खाव दत्त दिला थई ऋष्यशृंगास म्हणलं वच आता का आपण हाडिया म्हणून ससैन्य येत तो आईल नंतर रोमपादाक स्वागत करता आणि रोमपाद ऋष्यशृंगाक अपेता शांताक अपेता आपण रोमपाद सांगता ऋष्यशृंगाक पळय ऋष्यशृंगा हो दशरथ हो अयोध्याधिपती मात्र नाही हो हाव कशी तुक माव की हावर केन तशी तुक मावू म्हणता बद म्हळे हो माव ताण म्हाका शांताक दत्तू दिलेले कन्यां दशरथो राजा शांतां नाम व्यजीजनत अपत्यकृत्तिकां तस्मै रोमपादाय तां ददौ अशी उल्लेख येतात जायत दशरथांना निमगेल्या म्हाका ऋष्यशृंगा पेटोवन दी म्हणून जायत म्हणून ऋष्यशृंगाक आपण हाडल्या ऋष्यशृंगाक आपण हाणू पुत्रकामेष्टी करो का म्हणजे वसिष्ठ महर्षी थई अध्वर्यू जाऊन बैसले हेकडे वामदेव तो होत्र जाऊन बैसलो ऋष्यशृंग होत्र जाऊन बैसलो वामदेव सदस्य जाऊन बैसलो हेकडे भृगु उद्गात्र जाऊन बैसलो अनेक ऋषीवरेण्य तांगेली जबाबदारी घेऊन यज्ञाक बैसले पुत्रकामेष्टी यज्ञ आरंभ झाले हेकडे पुत्रकामेष्टी दत्त म्हणतानाची देवता सर्व त्यांनी वचून देवाला प्रार्थना करून घेतले काही क्षीरसमुद्राला क्षीरसमुद्रशाही नारायणाला देवा आमका रावण आले कुंभकर्ण आले हे उपद्रव सहन करून घेवच्या दत्तना लोककंटक जाले हांनी सर्वई कशी पुणी करून तू अवतार घेऊन हांगेला संहार करी शिष्ट रक्षण करी दुष्टांक मारण करी दुष्ट निग्रह करून शिष्टांक रक्षण करी म्हणून प्रार्थना करून घेतल्या आणि त्यांनी सांगताच हांनी कशी लोककंटक जाल्या रावण कुंभकर्ण म्हणून तांगेले चरित्र येता रावण कोण तवळी आम्ही चिंतन केलं पुलस्त्याल नातो ब्रह्माल पूत पुलस्त्याल पूत विश्ववस्साल पूत रावण विश्ववस्साक दोग जन बाईल आसिले सुगात्री आणि कैकसी म्हणून घेऊन सुगात्रील पूत कुबेरो
कैकसील पुत्र हानी चार जन चरडू रावण कुंभकर्ण विभीषण आणि शूर्पणखा म्हण हानी कैकसील चरडू. एक दिवस कसं झालं मात सरी असतं पळया 2 जन बाईला हिक तिक पळायला तिक हिक पळायला रायना चरडू मावेर तांगेल चरडू मावेर कोण मात सरी असता. कैकसील चरडू हानी 4 जन रावण कुंभकर्ण विभीषण आणि शूर्पणखा. कुबेरो सुगात्रील पोतू तो आता गेलं साधनेनं तपस्यानं उत्तर दिक्काचे अधिपती झालो, धनाध्यक्ष झालो, धनाधिपती झालो. मस्त साधन केलं. पुष्पक विमान संपादन करून घेतलं. ह्या पळेल कैकसी जाळ पण तिगेल चरडून कितलं वैर उन्नत स्थान आयलंय. कसं करचे हिगेल चरडू हांगा कसं नाही करतनाचे कसं नाही साधन करणी रावणानं कुंभकर्णाने रावणा कापेल काही ती नाही पळ्या रावणा पळ थई सुगात्रील तो कुबेर पळ्या उन्नत स्थाना पावला उत्तर दिक्काचा अधिपती झाला. तू असं कसं नाही तो आणि तू असं कुंभकर्ण दंडपिंड बरी खाऊच्या मात्र कसं नाही साधन करणी तू पण कसं साधन कर रे म्हणलं की पळ्या तो पुष्पक विमानावर भोंडेत पळ्या आम्हा का हक्क कसं दिसल्या हो बाई तपस्या कोर का हवे हावर केलं साधन कोर का म्हणून दिसल्या. रावणाक तपस्या आरंभ केलं रावणानं कितले 10,000 वर्षपर्यंत तपस्या केलं रावणानं. 10,000 वर्ष त्या काळात आयुष्य मस्त असेल केलं. फस्ट ताण 1,000 वर्ष तपस्या केले काही 1,000 वर्ष तपस्या केल्यावर केन ब्रह्म येणे वल्वनी त्याला साक्षात्कार दायनी कसं करचे रावण ब्राह्मण वेदाध्ययन केलं वेद पारंगत होतो ताक गोत्त असेल. न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानशुः त्यागेन एके त्याग केल्यावर कसं नाही अमृतत्व प्राप्ती दत्तले अवध्य दत्तल हवं म्हणून घेऊन लेखून ताण कसं केलंय कसं नाही त्याग कोर का सॅक्रिफाईस कसं करचे तो दत्त म्हणताना 10 मात्य असेल दशाननो दशग्रीवो दशकंधरतो एक मात्य शिरच्छेद करून एक शिरच्छेदन करून दिल ताण घ्या तो कह्या समर्पण म्हणून घ्या ब्रह्माक वल्वनी ब्रह्म अनेक 1000 वर्ष तपस्या केल्या येणी वापस अनेक मात्य खंडून दिले काही घ्या समर्पण तुका दोन्ही मात्य अनेक 1000 वर्ष तपस्या केल्या येणी ब्रह्म तिन्ही माती दिल्या 4चे 5 6 7 8वेचे 9 माती दिल्या हाणे 9,000 वर्षपर्यंत तपस्या कोर 9 माती दिल्या आणि 1,000 वर्ष तपस्या केल्या 10,000 वर्ष झाल्या आत्वरला 1 माती मात्र हा गेल्या त्याला पळया त्या मातीवर केन हा दित्तलो अर्पण करतलो ब्रह्माक म्हणून बाई सरलतो ब्रह्मा आईला डाक माराया असेल 1 माती तुका त्या खांडून घेऊ नका कसं दाय निमगे पळय कितलं नीच रावण म्हणा रे फर्स्ट रावणाने निमगेले फर्स्ट वर कसं नाही म्हणा रे आता तुका 9 माती दिलेलं नव्हत्या 9 माती मग वापस दे म्हणाल की ब्रह्मा कळलंय हो नीच हो म्हणून जायत घ्या 9 माती घेऊन कसं करतो तो घ्या दिल्या 9 माती आयला आता दशकंधर झालं हो वापस अनेक वर दे कसं नाही मक्का कोणाच्या नच म्हणा रे देवता दानव यक्ष किन्नर किंपुरुष गंधर्व कोणाच्या ना मरण योचना तथास्तु मनुष्यानिमित्तान मरण योचना म्हणून सांग तो विसरलं म्हणून नाही हिरण्यकशिपू विसरला संध्याकाळ विसरला मस्त विसरले हिरण्यकशिपू त्याला हा विसरणे हाण मनुष्यानिमित्तान मरण योचना म्हणून कसं सांगलं म्हणा रे अवमाना मनुष्य माक कसं करतलो म्हणता गेल्या उदासीन बुद्धी ताच सारताक मनुष्य म्हणा रे प्राणी म्हणा रे ताका विचार नाही ताने माक नाका मनुष्या निमित्तान माक मरण योचना म्हणून मिगेल अवमान दत्ता मिगेल पराक्रमाक ते होड अपमान दत्ता म्हणून निमगे नाही ताण तथास्तु म्हणल्या वर प्राप्त झाल्या हज्जीनंतर बलान वरबलान तृप्त झालो खै फस्ट आक्रमण केलेलं अमरावतीक अमरावती ताक कसन झाल्या म्हणा रे वरबल प्राप्त झाल्यानंतर हाव अवध्य झालो म्हणले की ताण हाव अमर आणि कोणे मिज्जान मिगेल संहार आणि कोणे कोरच्या दाय ना हा एक अहंकार राहिला युद्धावच्चे युद्ध कोरचे पिशी लागले हक्का कोण मिळता युद्धावच्चे जगत्यांत खै खै अनर्घ्य अमूल्य रत्न दिसता त्या सर्व रत्न अपहरण कोरण हाण लंकेंदवर घेऊ का हक्का कितलं ते आम्ही शिवभक्त म्हणताच रावणाक
फस्ट गेल्ललोच त्या कैलास पर्वत रजतमय पर्वत हाण उकोळणा हांगदवर का म्हण बाय सरला थंय पार्वती वटू बैसून आशिलो महादेव रुद्रदेव हो वचून त्या कैलास पर्वत उकोळ का म्हण चमकलो हाल्लेल ताणे बलिष्ठ असेल रावण जाल्यार रे शिवाक थंय कंपन जाल्या समग्र पर्वत कसन जाल्या पण रावण उकळतस शिवान कसन केल्या राब करतो तू का म्हणजे पाय घट्टी वतून दवर घेतले काय हागे धा भाट तो गो रडलो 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 रावण कितलं रडलो म्हणलं रे कितली की वर्षपर्यंत रडलं काय ताका रोडच्या वचून ताका रावण हा म्हण नाव जालें रावणा म्हळ्यार रडतलो म्हण रवती ती रावण हा म्हण संस्कृतांत ताका रावण म्हण जालें न्ही कडेर मस्त जनांक रडेल ताणें ताकाच ताका रावण म्हण रडेलेले ताका रावण म्हणताचे रडलो ताका रावण रावयती ती रावण हा म्हण वरकेन म्हणताचे मस्त जनांक रडेले असो रडलो हो म्हणले काही रुद्रदेवा सोड रे म्हाका तुगेले भक्त जाता म्हण तेदन भक्त दाव का पडली ताका अनिवार्य दाव नातला तो भक्त दाय नाशिलो आणि तू डांभिक भक्त जाल तो शिवभक्त कडे रे हा पुष्पक विमान अपहरण केलं हाणे बरबल मिळनंतर अम्मान सांगेल ना मा पुष्पक विमान पळतो कुबेर आपर मरत असं म्हणून हा चरडू अंक कशी म्हळ्यार एक पंत कार घेऊन आईल नंतर अम्माक एक पंत बसका रावून घेऊन एक राऊंड भोवून हाडो का म्हण एक आसता चरडू नवे गाड घेतल्यार अम्मा यो बैस तू भोंडोन हाडता म्हण हो तशी पुष्पक कुबेरा वयर युद्धा गेलो सोलसिले कुबेर हे अपहरण करून हाडल्या पुष्पक विमान अम्मा यो म्हणलो राऊंड घालना येऊन बसका राहिला हाणे खुशी जाले कडेर युद्धागे कितलो जना रावणाक युद्धान तू जय जाले पराजय जाले दोन्ही जाले रावणाक इंद्रादी देवते वयर युद्धा वता स्वर्गा वता इंद्र वरुण कोण कोण असाचे यम तांगेल वयर युद्ध हा वता पराजय तांग पराजित करता हवा म्हणून थंय स्वर्गांत गेल्या कोणे मेळनाची इंद्रू ना यम ना कोणे नाची वरुण नाची थंय निमगीत हो खंय चमकले हान्नी म्हणून थंय एकल्यान म्हणले काय नाही भूलोकांत तू यज्ञ दत्तस व्हड यज्ञ दत्तस मरुत चक्रवर्ती म्हण एकलो आसा तो यज्ञ करतस तागेले यज्ञ चमकले सर्वय देवता मरुत चक्रवर्ती यज्ञ करत म्हणताना सर्वई देवता शरीर धारण करून येत असेल काही तागेले यज्ञाक आम्ही प्रतिनित्य पूज जाल्यानंतर श्लोक म्हणताच राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः वैश्रवण म्हळेल कुबेरू विश्ववस्साल पूत तोवरकेन कुबेरू यज्ञ येत्तसिल कೈ इंद्र यज्ञ येत्तसिल कೈ वरुण येत्तसिल कೈ यम यज्ञ येत्तसिल कೈ तदप्येष श्लोकोभिगीतो मरुतः परिवेष्टारः मरुत्तस्य आवसन गृहे मरुत चक्रवर्तील घरांतो सर्वै देवता शरीर धारण करून येत्तसिल कैथे मरुत्तस्य आवसन गृहे विश्वे देवा सभासद इति सर्व सभासद जाऊन थंय देवत येत असेल काही रावणाक ह्या विषयी कळले आणि मरुत चक्रवर्ती यज्ञ चमकले म्हणून मरुत चक्रवर्ती यज्ञ हो थंय यज्ञ मंडप आणि कसन प्रवेश कोरका त्या जागे आयलो रावण येद्रा अशी गेली काही रावण आले द्राक ओ भारी चंचंदपुरा पीक आकाशाची म्हणले की लहान हांगा अनेक पळयता कायळ मात्या वैरान मुड्डून गेला ओ कायळ वर केना सांगा अनेक थोडे मुखार वता थंय एक हंस पक्षी तेकड वता हो लेखले काही चंचंद हंस पक्षी असा सांगा म्हणून कडेर पळयता भितरी हे वतिके आता म्हणतात पळय केमिलियन बण्ण चेंज करत असतं त्या पळयत हो विचित्र पुरा प्राणी पळयता भितर वता यज्ञ मंडप प्रवेश करता मरुत चक्रवर्ती यज्ञ बैसून असता मरुता हांगपुरा देवता सर्व तुगेले यज्ञ आयल्या काही नव्हे इंद्रादी देवता खंय गेल्या म्हाका युद्ध करका तांगे लोट हक्क फक्त युद्ध करचे ताण म्हणले काही आत्त बाहेर चमकले मात्र म्हण हक्क रावणा कसन जाल म्हळ्यार रे ताण थंय यज्ञ मंडपा येत म्हणताना हे पीकॉक हे कायळो हे हंसपक्षी आणि हे केमिलियन कसन आसा हे सर्व इंद्रादी देवताची त्या रूप धारण करून भायर चमकले हक्काच मात्यार टोपी दवरून पुरा भायर चमकले कळना अशी विंगविंगड रूप कितें म्हळ्यार तांकां भंय रावण आयलो म्हण कळ्ळी तक्षण इंद्रान कसन केलें म्हळ्यार रे पीकॉक जाल्लो तो नविलू जालो इंद्र नविलू जावन भायर गेलो रावणा कळचें ना म्हणून यमान कसन केलं तो कायळ जालो यम कायळ जावन यम उड्डून चमकलो रावणाला मात्या वैरीची वरुणान कसन केलं तो हंसपक्षी जालो हंसपक्षी जावन तागेले येद्रा गेलो हे कಡೆ कुबेरो तो वरके नाशिलो तो केमिलियन जावन तो भायर गेलो हाण लेखले भयंकर आसा कोणे बी गेला हत्ता मेळ्ळी
पुरा अशी पळय यमाक आम्ही आयच्या दिवसा जाल्यार काकपिंड म्हणून दवरताची यमाक वायस दवरचस यमोऽसि यमदूतोऽसि वायसोऽसि महाबलः सप्तजन्म कृतं पापं बलिं भक्षन्तु वायसाः कसल्याक वायस यमोऽसि यमदूतोऽसि यमान वर दिलेलं कायलाक तू म्हाका आत्ता रावणान युद्धा येता म्हणून तू सहाय केल्या तुगेल रूप धारण करून वच्चाक तुक सर्वय तुक वायस दवरची तशी दावो यमाल वरस ताका आमी दवरताची अशी हक्का रावणाकंतू आणि नाना तऱ्हाचे रे तर मरुत चक्रवर्ती वैरी युद्ध केलो मरुत चक्रवर्ती सोलवलो रावण बलिष्ठ आशिलो हाजे नंतर कार्तवीर्यार्जुनाल वैरी युद्ध केलो रावण कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान सहस्र बाहु कैताका कार्तवीर्यार्जुनाक बलिष्ठ तो रावणालकिना प्रबल आशिलो तागेल वैरी युद्ध केलो तो पळयलो नर्मदा न्हंयक चमकलो स्नान करच्याक ताक कशी म्हळ्यार केदन इच्छ येता तेदन सहस्र हात येता काय ताका 1000 हात येता कार्तवीर्यार्जुनाक रावणू त्या नर्मदा न्हंयच्या तीरा गेलो हा कार्तवीर्यार्जुन मेळतलो युद्ध करका म्हणून थंय कसन जालें हो मेळ्ळी रावणान कसन केलें थंय न्हंयच्या तटान तूं एक त्या मातयेन एक शिवलिंगसी निर्माण करून पुजे बैसले काय रावण कार्तवीर्यार्जुन स्नाना खैकी देविलो न्हंयचे प्रवाह मस्त दीग आसता खैकी देविलो ताका इच्छा येयली म्हाका सहस्र बाहू धारण करका म्हणून धारण केलं हाणे 1000 हात घेतील तशीचे उद्दा पुरा होळीचे राबले डॅम बांधिले म्हणके जाले आता डॅम बांधिल म्हणके जाल्यार त्या दिकान कसं जाता उद्दा पुरा होळण पुरा तटा येता प्रवाहाची परिस्थिती फ्लड्स जाल्ले म्हणके जाता प्रवाहाची परिस्थिती निर्माण जाता रावण थंय खंय की तटांत बैसिलो शिवलिंग पूज करतची उद्दा पुरा तागेल वयर पडले थंय कोप्पान आयलो कोण ते डॅम बांधिला पळया म्हणून आयलो कार्तवीर्यार्जुन मेळ्ळो यो हांव तुका सोदीत आशिल्लो युद्ध करच्याक यो युद्धाक म्हणलो युद्ध केल्या कार्तवीर्यार्जुनान तागेले एद्राक होरापतवे बलिष्ठ कार्तवीर्यार्जुन ताक उक्कोळण व्हरून घरा आशिल व्हड खांब्याक बांदून घाल काय रावणाक खडेर पाप पुलस्त्य महर्षीन येवन सोड माराया हक्का मी गेलो नात तू म्हणून इन्फ्लुएन्स करून घेवन ताका आपोवन व्हेलें रावणाक अशी रावणाक जय वरकेन जाल्या नवग्रह सर्व तागेले अधीन आयले मस्त विजय प्राप्त करून घेतला ॲट द सेम टाइम पराजय वरकेन प्राप्त जालो ताका असल रावणू वरबलान बलिष्ठ जाला तागेल्या मुखावयले अनेक कुंभकर्णान तपस्या केलेल्या तदनंतर विभीषणान तपस्या करून कसन वर निमगेला ह्या सर्वय मुखावयल फाल्ल्या दिवसा आम्ही चिंतन करूया म्हणून सांगताची आयच्या दिवसाक हांगाक श्री कृष्णार्पण करता श्री कृष्णार्पणमस्तु श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव प्रद्युम्न दामोदर पद्मनाभ मुकुंद कृष्ण भगवन् नमस्ते श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम भज मन मुकुंद भज मन गोविंद भज मन आनंद भज मन राम भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम
भज मन केशव भज मन राम भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम भज मन मुरहर भज मन गिरिधर भज मन रघुवर भज मन राम भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे श्री राम जय जय राम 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 जय जय राम अक्षयं कर्म यस्मिन् परे स्वर्पितं प्रक्षयैयान्ति दुःखानि यन्नामतः अक्षरो योजरः सर्वदैवामृतः कुक्षिगं यस्य विश्वं सदा जादिकं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनं देवतामण्डलाखण्डमण्डनं सीतापति श्रीरामचन्द्र भगवान् की जय।
पुरुषोत्तम देवाक पांय पडू आमगेले मठा स्वाम्यांक पुराय आशीर्वाद घेवन आजे हांगा विराजमान जावन आशिल्ले आमगेले विद्वत पंडित आमगेलोची भटमामू राधाकृष्ण भटमामांक पांय पडू एक दोन रामकृष्ण भटमामांक पांय पडू हाँ वय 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 तांगेल कसं की नाव येवका म्हण आशिल्ली देवाल मनांत बशा तशी आमी आतां पयर दाखून भागवत वाजितना कृष्ण येयलो मागीर काली आमी सडन श्रीनिवास कल्याण लेखिल्लें ते श्रीनिवास कल्याणाची मूर्ती येवन बसल्या हांगा आजी रामचंद्र येवन बसला तशी ते दिसा ते देवाला आशीर्वाद जावका म्हण सांगून ते देवू येवन बैसून आमकां आशीर्वाद करता आसा ते एक बारीक खुशी दीस 22 दीस जाल्ले कशे गेल्ले म्हणून कळ्ळी आनी ಸ್ವಲ್ಪ दीस वरला म्हणून बेजार जात जाल्यार आनीचे दीस अनेक लायक कित्याक म्हळ्यार आजी रामायणाचे विशय सांगले मस्त काणी आमकां केलो पुरो गोतनातील मचाण गोत्ताशा पुरो जाल्यार ते कळ्ळेक आमी हें दवरचें न्ही पुराय कसो लेक्का तशें उडगास केले भटमामान वापस तशें आतां आयचे दीस आनी 4 दीस सांगेले मागीर 2 दीस आमगेले हरिकथा मंजुळा गुरुराज राव म्हणून बंटोळा दाखून येतारस्ते त्या कार्यक्रमाक 13 आनी 14 2 दीस पूर जण नेवका इता म्हळ्यार ती तितली दूर दाखून एक स्त्री शक्ती आतां हरिकर करतली ना ती तांतू आमचे गेल बायल महेशाले निमित्ता तुम पूर जणांनी 13-14 तपसानंत शेवका आता एक व्हड कार्यक्रम म्हळ्यार आमगेले 12 तारखेचे रामपट्टाभिषेका विशय तेजो सुल्लोचे आमी एक रामपट्टाभिषेक विशेष रितीर करता म्हणलें ताका तुमगेले पुरो सहकार जेवका ताजी करेक्ट डिटेल्स आमी अनेक वर्क जे पायपर भितर सांगतात तुमकां ते कार्यक्रमाक पुरे जन 12 तारखेक 12, 13, 14 पुराय लायक कार्यक्रम तुमी येवका 15 तारखेक सगळो दीस कार्यक्रम सकाळ दाखून रात्री तारीख इतना म्हळ्यार आमगेले तुळशी अर्चन 1 लक्ष जनतोले निमित्त 15 तारखे वापस आमी तुळशी अर्चन दवरला पैच म्हणजे एक 8:30 बॅच एक 10 घंटे बॅच कोणकोणाक कोरका म्हण आसत आनी थंय कावंटरारी आतां टिकेट कोण घेया ती 8:30 बॅच की 10 घंटे बॅच म्हण सांग पयर तुमी पुरा पळयलां एकदम सिस्टमॅटीक जावन जाला कोणा नेला बशे जायना तांकां पुरा खुर्चे वेवस्था केला आनी कोणाकय आतां केलो जाण कसं की येवचें जायना दादलो मनशां येवचें जायना तांणी मुंजी जरलेले चेरके आसल्यार तांणी बसयता एक तंगेले अन्य कोणे बसता तंगेल गुर्ता तंगेल मूर्ती दवरून जाय जाल्यार तंगेल करून अर्चन करून घेवन वचचें बायल मनशान तुळशी अर्चन करून दिपा जावन नंदी वेता ते कोणाक केलो जाण कन्फ्यूज आशिल्लें सांगता आसा हांव तशें आमगेलें अर्चन ते सकाळीं 11 वरे भितर जाता एज युजल गोपुजे मागीर हांगा आरती पुरा जाता रे दनपार आमगेलें एक सौभाग्य कसं म्हळ्यार पुतिगे मठा स्वामी तांणी हांगा येता म्हूण सांगून आमके म्हळ्यार आपयल्यार येतात म्हूण कळेल खातीर आमी वचून आमगेले स्वाम्याल परमिशन घेवन थंय वचून आपयला तांणी आमकां दनपार म्हळ्यार तांगेली पूज जाता रे 2 वरेक येता ते म्हळ्यार आमगेले तेन्ना जेवण आसता करेक्ट ते दीस मात्र पुराय जाण 15 तारखेक सकाळीं येयले आमी रात्री घरकड वचचें म्हूण संकल्प करून घरान दाखून भायर ती दनपार पुतिगे मठा स्वामी येता ती तांगेले आशीर्वचन जाता रे सादारण एक अरावंड 3:30 भितर 1 घंटा बस चड आसना तांणी तांणी पलमंत्रक्ष पुरा जन दिता म्हळ्यार कोण जेवका तांणी आमी ताजी पुरा तयार करता ती आमगेले एक शिस्त मात दवरून घेवका पुरा येवनाका ती चंदकोर येवन आरामेरी कसले गडबीड करना तशें तें प्रोग्राम करका ते जल्ली सुद्दां आमी 4 वरेಯಿಂದ 5 हांगा पळार वेवस्था करता ती तें जाता रे 5 ರಿಂದ 6 वरे आमगेले पॅट्रिऑटीक म्हळ्यार भारत माता दिवस म्हणून केला आमी एक्चुअली त्या सांजे वेळा 5 नंतर 7:30 करचें म्हणलें आशिल्लें आतां ते कर्णापकान तिका न्हिदल्या न्हीदपणां दिसता दिसान एक कैडी करून येता रसता आतां तागेले कसं म्हळ्यार तेजू सम्यक सामुहीक सत्यनारायण पुजे म्हळ्यार हाका कसं कोणें दुड्डान दिवन तशें न्ही सगळेच हे 30 दिसा कार्यक्रम कोण वॉलंटियर्सान काम केलां तांणी पुरा बैसून संकल्प करचे हांकां पुराय जन ಲೆಕ್ಕಕ್ಕ देवा एक सामूहिक सत्यनारायण पूजे वैर कोण की सेवादार म्हणून बसकर येता तेमी म्हळ्यार तेजो सेवेचे दुड्डू दिवन न्हय पुरा वॉलंटियर्स कडेन संकल्प करून म्हळ्यार 108 जणांन बसयत खंय न्ही ताजे पयस चड आमगेले वॉलंटियर्स आसले ताजे पयस चड जणांन बसयता तांणी दनपार जेवच्या ना इता म्हळ्यार संजी व्रत जाल्लें निमता हांगा पळारा वेवस्था पुराय आसा
तुमकां एक सांगता हांव सगळे आमगेले अधिक मासा कार्यक्रमांतू तुमकां कसं फॅसिलिटी जावका कसं जावका प्रत्येक एक कसले तप्पू जाल्ले कसले जाल्यार आमगेले कावंटरार थंय बसला थंय सांगा ते आमी खंडित ते इम्प्रूव करता ते आमगेले जाल्लेले तितले देवाल मना आशिल्ले तशें जावचें मागीर तशें हांव ते दिसो कोण संकल्प करतात आनी जेवणाका ती फळार वेवस्था करता तशें ते 15 तारखेचे एक रात तरेन कार्यक्रम आसा संजोळ सत्यनारायण पूजे आतां राम पट्टाभिषेकाक तशीच 17 पुरो जनां येवका ताजे पुराय ड्रेस कोड आनेका पुरो आमी आयडी कोण ते थंय दाखोवन येवची कशी ते पुरो सांगतात तुमकां आतां अण्णप कामात वरलेलो तो उलयता हांग विराजमान जावन आशिल्ले पुरुषोत्तम देवाक नमस्कार करून परम पूज्य गुरुवर्य विद्याधीश स्वाम्याल्या चरणारविंदाक नमस्कार करून तशीच हांगा आज आमकां रामायणा प्रवचन करता आशिल्ले रामकृष्ण भट मामा नमस्कार करून दोन उत्तरां सांगता स्टार्ट करचे पयस फुडें एक प्रवचन करताले मनशान सांगलें इदू पुण्यक्षेत्र म्हूण त्या वैक व्हरून दाखयलें देवान इत्ते म्हळ्यार नरसिंह देव स्टार्ट जालो थंय दवरनो कृष्ण थंय दवरनो श्रीनिवासो ताद नंतर आतां रामो आनी मदे खंयचे देव खंयचे रुपां रायला म्हण आमकां गोतना तशें हांव न्हू आमकां आज एक सांगू खुशी जाली कशें म्हळ्यार आतां शोभ मायन सांगलें आज राम येवन बसला म्हणून तशीच सत्यनारायण स्टार्ट जाले आमी एंड करता जाल्यार सत्यनारायण करून एंड करया म्हणून आमी लेखले एक म्हयन्याचे हे वातावरण कशें म्हळ्यार धूव आशिल्लो आन आशिल्लो हांव धूव आशिल्ले आन जालेली मेथी वर्डीक करतना कशी एक संभ्रम आसा त्या वर्डीक जावन वतना कशी बेजार जाता पळय तसलें एक वातावरण आमकां जाता आसत एक म्हयनो दवरून तुमकां पुराय जाणां पळोवन आतां आनी लागीं येतना आमी कशें उरलोचें म्हूण तुमगेले सहकारू आनी वॉलंटियर्स जाल्यार हे पुरा पळोवन आसा पळय एक म्हयन्या प्रोग्राम करच्याक द्वारकानाथ भवन कमिटी गौड सारस्वत समाज भजना मंडळी पुरा जाता म्हळ्यार आमी एक प्रूव करून दाखयला एक म्हयन्याचे पुरा जणांन साथ दिली म्हण जाल्यार पुरा जणांन साथ दिली म्हण जाल्यार एक प्रोग्राम करूं जाता म्हूण आज सांगच्याक अनेक खुशी म्हळ्यार आतां हे लाईव्ह जाता आसा जाल्यार सांगता आसा आमगेले प्रेसिडेंटान फोन करून निमगेल्या वेरे लाईव्ह येता जातना कसो प्रोग्राम म्हाका पळोवचें जाता ना म्हूण म्हळ्यार आमगेले प्रेसिडेंटान पळोवका जाल्यार ह्या प्रोग्राम कितले एकदम लाईव्ह वायरल जावन कितले इम्पॉर्टंट जाला म्हूण पळयाच म्हळ्यार अमरनाथ कामत माम जाल्यार ह्या प्रोग्राम कशी जाता म्हळ्यार ताका एक एचनस म्हळ्यार द्वारकानाथ भवनांतू सादारण एक 30 वर्स जावन प्रेसिडेंट जाल्ले मनशान कसले एक चूक जावचे ना म्हळ्यार ताका एक काळजी आसा तो एक जबाबदार आशिल्लो मनशान घरकड बसून जाल्यार तो एक मॉनिटर करता आसा जाल्यार आमगेलो वयर विश्वास दवरनो सगळी कमिटी हांगा अरविंद माम जावो कोणी जावो पुरा जनान आमगेले वयर विश्वास दवरनो आमकां कॉपरेशन दिला ताका आमी पुरा जनाक धन्यवाद दिता आसाच दोनीचे स्टार्ट करतना अरविंद मामान सांगतना हांव लेखलें 1 लाख पूज कितले जनान करता म्हूण कितले जन करतले रे करच्या की ना की म्हूण आज आमकां सांगूक भारी खुशी कसं म्हळ्यार 4 आयतार 5 पुजा म्हळ्यार ताजे खातीर इंडिपेंडन्स डेक अपास लक्ष तुळशी अर्चने जनरल कॉर्पोरेशन 1000 रुपये पूजा रेकॉर्ड आज एक अपास एक नवे आमी काउंटरांतू टोकन सिस्टमाक अपास हाडले म्हळ्यार जनरल रेस्पॉन्स तशें आसा आनी प्रति एकल्याक आमी करची न्हय हें देवान तुमगेल्या हातान करोचें तुमकां एक ऑपॉर्च्युनिटी दितास आतां आज तुमकां अनेक विशय सांगता आसा एक इंग्लिशांत एक सेयिंग आसा Giving doesn't require a big purse, it requires only a big heart. आज गौड सारस्वत समाज उपना दिनेश नायक मामन तांगेले सगळे टिमान आमकां 1 लाख रुपये आज दिली आज आमगेले हे अधिक मासूक संपूर्ण इतले म्हळ्यार इंडिव्युज्युअली तांणी पुरा जनान सेव केला पुरा जनान प्रति एक कमिटी मेंबरान हातूं सेव केला जाल्यार गौड सारस्वत समाजान दिल्ली म्हळ्यार सगळे समाज आमगेले ओट्टस म्हण जाले सो अधिक मासांतू आज गौड सारस्वत समाज द्वारकानाथ भवन कमिटी भजना मंडळी युवा वृंद पुरा ओट्टू करून हे एक प्रोग्राम दिला हक्क आमगेले परम गुरु विद्याधीश स्वामी विद्याधिराज स्वाम्याले आशीर्वादू आनी हक्क आमगेले देवाल अनुग्रह म्हणजे खंडित गोतस आज आमी तशें हांव न्हू आनी आमगेले वरलेले 3 प्रोग्राम 3 हॉट इव्हेंट आसा एक आमगेले राम पट्टाभिषेक आले ते एकादशीक पर शेनवार जाता तशीच राम
राम कलश व्रते कसं त्या आयतारस ताची नंतर आमकां व्हरलेले एक इंडिपेंडन्स डे ते स्टार्ट करया म्हूण लेखता सकाळची हें विष्णू हाचे लक्ष्मी तुळशी अर्चने सेवा मस्त जनान करनी आनी मस्त सेवादारांनी करनी आयत ट्यूजडे जावन इंडिपेंडन्स डे आशिल्ली मेती आमी सगळे दिसाचे प्रोग्राम 7 गंटे दवरून प्रोग्राम जाला एक ब्रीफिंग दिता हांव तुमकां जस्ट सकाळी आमी 7 गंटेकाची फ्लॅग हॉस्टिंग आसा फ्लॅग हॉस्टिंग आमगेले देशाक एक गौरव दिता आसाची फस्ट आमी दिवू न्हू मागीर 7 ब्रेकफास्ट आनी पयर केला मगे 8 कालाक फस्ट बैच 9 मुक्कालाक सेकेंड बैच 11 काल भितर आमगेले पुराचे हे प्रोग्राम जाता 12 म्हणटना आतां आमी कोण पयर दान दिनी म्हळ्यार दान दिवच्याक ते दीस लास्ट डे ताजे नंतर आमी भटमामाक हांगा येवचें कशें जाता ते दीस कोण दान दिनी दीपदान आनी अपूपदान ह्या 2 दानाचे वेवस्था भटमामो सेपरेट पयर बशील मागे करता आसा त्या सायडार धरून एक भटमामो ताची कंप्लीट वेवस्था करता आनी मेन भटमामो सकाळी हाका नैवेद्य सेवा जाता गोपूज जाता आनी 12 मुक्कालाक आमी आरती करताची 1 गंट्यानी 12 मुक्कालाकाची 12 मुक्काल आरती करून आमी 1 गंट्याक पन्न घालून 2 काल भितर आमी कंप्लीट करताची 2-3 पंक्ती जाल्यार रेट दिना आमगेले वॉलंटियर्स पुरा जन आसाची 3 पंक्ती जाल्यार रेट दिना आमी कंप्लीट करताची म्हळ्यार 2.5 गंट्याक आमगेले पुत्तिगे मठा स्वामी द्वारकानाथ भवन येता आसाची तशी कोणेय जेवण फस्ट पंक्ती केल्यार तांणी घरकड वचना आमी स्वाम्याक भव्य स्वागत करका आनी आमगेले गौड सारस्वत समाज एक युनिटी दाखोवका ओटू पुरा जनात घरकड वचून जेवण जेल म्हण लेखू नकाची शोभ मायन ऑलरेडी सांगला सगळे दिसा कार्यक्रम घेवन संकल्प घेवन येयाचे म्हण स्वाम्यान आमी लेक्चर 2:30 to 4:30 5 o'clock म्हणटा एक स्नॅक्सा अरेंजमेंट केला ताजे नंतर पेट्रिऑटिक प्रोग्राम 5 to 6 7 o'clock पण 6:30 जेवचे पुरो आता आमी कसले एक प्रोग्राम केले म्हूण सगळ्याची खंयचे एक वॉर जातना तुम्ही रेकग्नाइज करचे मेन कमांडर कोण ताक्का हक्का मात्र जनाक बद काम केलेले सोल्जर्स आसा पळय तांकां आमी रेकग्निशन करनाचे ते करका म्हळ्यार खातीर आमगेले वॉलंटियर्साक आज तांणी इतलें तांणी मागशी रबून काम केलां मागशी येद्राकय येना तांणी मागशी रबून काम करताचे ताजे खातीर आमी कशें केलें प्रति एकल्यान तांगेले फॅमिली घेवन अशी लायनार बसून 108 फॅमिलीक आमी लेखला 108 फॅमिली वॉलंटियर्स कोणेय जेवो तांणी आमकां हे फंक्शनाक काम करता म्हूण न्ही तांणी आमकां गणपती करताची नोपी करताची हांगा आशिल्ली प्रति एक शारदे जेवो खंयचेय फंक्शनाक आमगेले वॉलंटियर्स ना जाल्यार आमगेले कसलेय चलना हांगा आमी आज हांव उलोवचें पुरो शोभमाय उलोवचें पुरो आमी येद्राचे एक फेस मात्र हे प्रोग्राम सक्सेस जावका जाल्यार आमगेले वॉलंटियर्स भजना मंडळी आनी तुमी आमी ऑर्गनायज मात करता हाज्या वयर आमी कसले करूं जायना त्याचे खातीर आमी पुरा वॉलंटियर्साक आजी सांगताची तुमी तुमगेलें नांव बरोवन एनरोल कराची प्रति एक मनशान एक ऑपॉर्च्युनिटी है अधिक मासांतू सत्यनारायण पुजेक तुमी बैसूनच संकल्प करचे भटमामान म्हणतात म्हणालो पयरी दिल्लेले कृष्ण आस पळय तो छेडाची तुम्ही बैसून पुष्प घालून पुष्पार्चन अर्चन करून मागीर तेचे फूल पयर कशें आमी देवा घालला की सकाळी ताका तुळशी अर्चन जावन आसता ताजे वयरी पुष्पालंचन तेवाय घालून आसताची सो सगळे 15 तारीखेक प्रत्येक वॉलंटियर आले तागेले फॅमिलीचे फूल देवा पोडका म्हणून आमी एक विनंती केला वॉलंटियर्सांक कसले ना हंतू आमी तुमगेले एक कॉन्ट्रिब्युशन निमगूच म्हळ्यार 101 रुपीज इत्याक म्हळ्यार खंयची पूजा धर्माकूर नज 33 रुपीज भटमामाक 33 रुपीज गुरुसेवा आनी 35 रुपये फुलाक त्या सोडल्यार आमकां कसलेय जावका म्हणटा तुमी पुरा जाणान पार्टिसिपेट करका कोणेय चूक करनाशी प्रत्येकल्यान येवका हांव भजना मंडळी लेडीज विंग वॉलंटियर्स आनी कोण जाल्यार खंयचीय सेवा केलेले मनशान ते दीस येवन आमगेलो टसका तुमी कस इश्यूज आसल्यार शोभ मायला सांगाची आमी कसल वेवस्था जावका जाल्यार करया आनी तशीच ते वापस तुळशी अर्चनेक 15 तारीखे जेवचे तुळशी अर्चनेक 14 तारीखेक वापस एक उदराच प्रोग्राम आसा तशें बायल मनशान पयरेला मग 80 जन इल्ल्याची ह्या पाटी वापस एक उदराचे 14 सो 12 13 14 15 4 दीस घरकಡೆ ಗ್ಯಾಸ್ ಜೋಳ ನುಕ ಹಂಗಯ್ಯ सो पूरा प्रोग्राम पूरा व्यवस्था आमी करताची सगळ्यांक कापी जेवण पुरे तशें जावन पुरा जनाक हांव एक रिक्वेस्ट करता आनी आयचे रामायणाचे 7 दिवस सेवादार 7 दिवसूच ते म्हळ्यार एका 2 यक्षगान तातूंत आमी ऍड केला 7 दिवस सेवादार जावन आशिल्ले गौड सारस्वत समाज हांकां एक व्हड
क्लॅप देऊन आम्ही उपणाक दिनेश नाईक मामाक धन्यवाद दिता आसाची आणि तांगेल सगळे टिमाक आम्ही आज गौड सारस्वत समाजाच्यान आज आमकां हे तांणी एक रिक्वेस्ट केल्या उपणान रिक्वेस्ट न्हय ते ताणें म्हाका ऑर्डर करत रामायण आमगेले जेव्हा म्हणून ताका हांव जायत म्हणला तशीच विठ्ठल शानबाग हांणी आसाची आनी गुरुराज शेडे हांणी आसाची सो त्याच जनान मेळून तुमकां रामायण रामपट्टाभिषेकू आनी दोन्ही यक्षगानाचे प्रोग्राम तांगेल्याची हरिकथेचे प्रोग्राम तेव्हा तांगेले आतां जाता आसा सो ती न्ही आनी आयच्या दिसा सेवादार आमगेलो प्रकाश कामत पॅलेट कॉर्नर तागेल्ल्या सेवाजी सो ताणें हांगास म्हूण जाल्यार येवन प्रसाद घेवंक म्हणून हांवें विनंती करता आसा आनी व्हॉलंटियर्सांक फर्स्ट कम फर्स्ट 108 व्हॉलंटियर्सां मेळका आमकां कोण जाल्यार रेडी ना 108 व्हॉलंटियर्सां आमी बसून पूज करका आनी ते दिसू आनी कोणी येन जाल्यार ते दिसू हांव बसता वयरी तशें जावन म्हाका व्हॉलंटियर्स म्हळ्यार म्हगेली फॅमिली तशें जावन म्हाका पुरा व्हॉलंटियर्सां रिक्वेस्ट करता आसा तुमी पुरा जनान पार्टिसिपेट करका व्हॉलंटियर्स लेडीज आनी भजना मंडळी आनी कोणीय पूज करनातील मनशां नसल्यार ते दिसू संकल्प करून आमी देवाक सत्यनारायणाक भितर येता 23rd आमगेलो तो सत्यनारायण आशिल्लो 15 तारखेक उपास सत्यनारायण आसा ते येतना एकलो आशिल्लो आतां वतना पुरा जनाल सेव घेवन वता आसा तशें जावन पुरा जनान येवन देवाक आमी एक आमगेले कृतज्ञ दिवन 130 दीस आमगेलो हांग बशिल्ल्याक आमी धन्यवाद देवा म्हूण सांगून आमगेले 2 उत्तर कंप्लीट करतास एक विषय आज हंगा आमगेले एन.एफ. कामत मामानी बाबूप्रभ मामान ಭಗವದ್ಗೀತೆचे 700 ಶ್ಲೋಕಾಂತೂ ಆಯ್ದ 108 ಶ್ಲೋಕಗಳು म्हणजे इम्पॉर्टंट तिथले 700 श्लोक वाजूच कोणाकय तिथल्यात बट मामान ऑलरेडी सांगले समय येना तिथली ताळमे येना म्हणून सांगून तशें आयद 108 श्लोकಗಳು म्हणून कन्नड आनी इंग्लिश दोन्ही बुक आसा एक घराक एक बुका लेकार दिवच्या सांगला हांगा दवन सोडला इंग्लिश आसा कन्नड आसा आजीच अर्जंट होरका म्हणना हांगा आसता कोण कोणाक जावका म्हळ्यार व्हेल्लेल्यान यूज करका म्हण तांगेल पर्पस घेवची खातीर घेवची न्ही घरकड वतर आमी तें वाजूका एटलिस्ट 108 पुणी वाजूका म्हळ्यार खातीर दवरला कोणें जावका जाल्यार हांगा घेवन वचचें तें आनी कसं म्हळ्यार आमगेले भटमामान 5 दीस ते दसो तांगेलो आशिर्वाद म्हळ्यार मंत्राक्षद 5th डे लास्ट डे ते दस दिता ते दस पुराय जणांन घेतला जाल्यार आतां तें बुक जावका जाल्यार आतां घेया ती मागीर पळारा वचचें ती धन्यवाद जय लक्ष तुळशी अर्चनेचे टोकन
ಹೌದು ಬಾಕ್ಸಲ್ಲಿ ಇತ್ತಲ್ಲ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ದು ಅದು ಫೇಸ್ ಕೊಟ್ಬಿಟ್ಟ. ಏನು ಸ್ಟ್ಯಾಂಡ್? ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಇತ್ತು, ಟೈಟ್ ಮಾಡೋದು ಇತ್ತಲ್ಲ, ಇದರಲ್ಲಿ ಇಕ್ಕಿದ್ನಲ್ಲ, ಕಾರ್ಡಲ್ಲಿ ಇಕ್ಕಿದ್ನಲ್ಲ, ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ತಾನೇ. ಕಾರ್ಡ್ ಬಾಕ್ಸಲ್ಲಿ ಹಂಗೆ ಇದೆ. ಬಾಕ್ಸಲ್ಲಿ ಏನಿದೆ, ಬಾಕ್ಸಲ್ಲಿ ಏನಿತ್ತು ಅದೇ ಹಂಗೆ ಇದೆ. राशि प्रकाशन यशो प्रकाशन लक्ष एक मिनट प्रकाशन प्रकाशन
from Tadia and there. ಸಾಕಲ್ಲ ಹೊರಟು ಹೋಗ್ಲಾ ಅವನಿಲ್ವಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಚೇಂಜ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಅದು ಚೇಂಜ್ ಮಾಡೋಕ್ಕಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ Thank you.